भी मैं घर म पूजा करथंव, न तो मोर घर के सास रहे, न तो ससुर रहे। देख ले, अभी तक से कोई नहीं दिखत हे, फेर पूजा के समय हो गे हवे। बोल दे दुर्गा मैया की जय। गोदी दाई, गोदी मा दे दे मैया, छोटकन बलकवा, नौ रंग चुनरी चघावहूँ, नौ रंग चुनरी चघावहूँ। गोदी मा दे दे मैया, छोटकन बालकवा वो, नौ रंग चुनरी चघावहूँ, नौ रंग चुनरी चघावहूँ माँ। मांगे चघावंव दाई, मांगे के सिंदूरवा वो, फागुन रंगे अउ गुलाल हो माँ। मांगे चघावंव दाई, मांगे के सिंदूरवा वो, फागुन रंगे अउ गुलाल हो माँ। गोदी मा दे दे मैया, छोटकन बालकवा वो, नौ रंग चुनरी चघावहूँ माँ, नौ रंग चुनरी चघावहूँ माँ, नौ रंग चुनरी चघावहूँ। चल संगवारी हो, हेलो। बहुत बेर हो गे मोला घर ले निकले, हेलो, हेलो। अउ भूख घलो लागत हे, घर डहर जाके देखंव। ए, संतोषी। हाँ, काय स्वामी? अइसे लगत हे संतोषी, हमर घर म साक्षात कोई माता प्रकट हो गे तइसे लगत हे संतोषी। हेलो, हेलो। तोर पूजा पाठ, हेलो, तोर भक्ति म, हेलो, बहुत आनंद आथे संतोषी। हाँ जी। ए संतोषी। काय? तैं रोज दिन तीन अगरबत्ती जलात रहे संतोषी। हाँ स्वामी। आज कइसे चार अगरबत्ती जलात हस संतोषी? देख तो स्वामी, मैं तोर घर जब के आहँव ना, जब के चार ठन अगरबत्ती जलात हँव। काखर काखर बर जलात हस संतोषी? तोला कि नहीं? हाँ। एक ब्रह्मा, एक विष्णु, एक महेश के स्वामी, अउ एक अगरबत्ती ह तोर स्वामी। देख तो भगवान, आज मोर बाई ह कतका दिन हो गे जे मोर बर एक अगरबत्ती जलावत हे। इही मन ला कथे सत्यवादी सत्य सावित्री बोलथे। ए संतोषी। हाँ स्वामी। रोज दिन कोई डहर ले आवंव संतोषी, त तोर सकल एकदम चंचल अउ मस्त रहे संतोषी। आज कइसे एकदम तोर सकल ह एकदम उदास उदास लागत संतोषी। देख तो स्वामी, आज मोला के हे स्वामी, आज मोर जोजर के गांव में शादी होथे तेकर दो दो तीन तीन झन लोग लइका हे स्वामी। हाँ। आज ये अभागिन के गोद में एक झन लोग लइका नहीं हे स्वामी। आज एकर वजह से मैं उदासी हँव स्वामी। देख संतोषी, भगवान के घर देर हे संतोषी, अंधेर नहीं हे संतोषी। वो तो सही बात हे स्वामी, लेकिन जोजर के लोग लइका ला कहाँ पाबे स्वामी? हाँ संतोषी। आज जोजर के लोग लइका सन रेंगबे स्वामी, आज भाई बहन के बतौर दिखथे स्वामी। हाँ आज संतोषी। बुढ़ापा के लोग लइका सन रेंगबे स्वामी, आज नाती के बतौर दिखथे स्वामी। हाँ संतोषी, महूँ ए गांव म मोर ले छोटे छोटे भाई मन ला देखथों, दोनों ठन खांध म लोग लइका ला बइठार के घूमथे संतोषी। हाँ मोरो मन ह ओतके बेर मोर हृदय एकदम रोथे संतोषी। का होइस स्वामी? कोई बात नहीं संतोषी, भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे संतोषी। हाँ स्वामी। दिही हमू मन ला। हाँ जी। हमर घर के बहू बेटा जइसे सुनता, ए तीर तार में सुनता नहीं चलत हे, अइसे हमर सुनता चलत हवे। अउ अइसने कहूँ तुंहर घर के बहू बेटा के सुनता चलतिस, तुंहर घर अलग बिलग नहीं होतिस। अउ हमर घर के सुनता ना, ए तीर तार के का कबे, पूरा खैरागढ़ के जिला भर के चलथे। अतका कायरी मारथे हमर घर के सुनता बर। देख कइसे सुनता चलथे। कर ले बड़ाई, कर ले। हाँ, कर ले बड़ाई। कतना हर बोजा हे, पोतना हरे। हाँ, का बड़ाई करत हो? अरे, हम अपन बहू बेटा के बड़ाई करत हन, कोई पड़ोसी घर नहीं गेन बड़ाई करे ला। Cheque, hello, cheque, cheque. कम से कम बहिनी, 10 साल हो गे बहू लाए। का गिजिर गिजिर तो किही हो? Cheque, cheque, hello, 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 hello. एक झन लोग के लइका के, तेखर बड़ाई देखे करना। अच्छा बड़ाई करत हन, अच्छा करत हन। हमर घर के सुनता ल देख के, हमर बहू बेटा के सुनता ल देख के बड़ाई करत हन। का बड़ाई कर रहे हो? हाँ, अपन बहू बेटा के बड़ाई नहीं करबो, दूसर के जाबो बड़ाई करे लो। अपन घर के करत हन बड़ाई, तोरे से दुनिया भर नहीं घूमत हन रे पोतना। अउ ले दे, कम से कम मोला 1 घंटा हो गे दुआरी में खड़े खड़े। एक लोटा पानी के, काजी के, का जानी बांझ हे। लोग लइका रथे देथे पानी। दाई, एले पानी, पाँव परत हँव। खुश रह। पाँव परत हँव दाई, पाँव परत हँव दाई। आशीर्वाद दे घलक नहीं साले कुबरी ला। तोर ना सती तो कहीं नहीं तो। ला, ये काकर होही त। ले ना त बइठ दाई, लावत हँव। मुकेश! खा रे भात रे। कहाँ खाऊं दाई, आज तक होगे तुंहर बिना मैं कभू खाए हँव? सही बात हे बेटा, चल मार जा। Hello, hello. का खाना खाए बइठथो का रे? अरे हो, भूख लगत बेटा। थारी नहीं हे? हेलो। कटहर ताय दाई। कइसे बर्तन नइ हे का रे? हैं? ले हमन दूनों बाप बेटा खा लेबो रे। हाँ, हाँ। ए मुकेश। ओए। एक काम कर। हाँ। धरे धरे पानी दे। चला। त तुमन कहाँ जात हो रे? आय? कहाँ जात हो सोड़ा हा? ओ मेर बैलेंस नइ बनत बाबू, तेती बइठे। अरे बैलेंस वाले। ए बता बेटा। कइसे दाई? तोर ददा ल जानथस रे? ले, कर ले बड़ई। मोर ददा ल मैं नइ जानहूँ कइसे? वइसन बात तो हे बेटा। तब वो? तोर ददा के 5 किलोमीटर दूरिहा ले सुगंध आथे। हाँ। ममहाथे वो। ममहाही रे। तब वो? वो ठाकुर देव देथे रे। का बोकरा वो? वही प्रकार के सुगंध आथे। ददा के वो? तारे। आथे। कहाँ कहाँ बइठ बइठ के आही साले भोकिया बरोबर रहे रही। मोला ठाकुर देव लेके पूजबे रे। तोला कोन कहाथे? तोला कोन कहाथे? तोर मुंह कहाथे। तोर नास होती। तोर नास होती। तोला बड़ा मरे गया होती, हाँ। हाँ। मार। हाँ। मार। हाँ। हाँ, मार। एक घड़ी 50 घा मार रे। हाँ। बोला मार। तोला निहार निहार के मारहूँ रे। मार के। फिर मारहूँ। हाँ। मारहूँ तोला रे। साले। ले। ठुस ठुस मारथे, ठुस ठुस मारथे। ठुस मारथे। नइ मार सकत त बला ले। कोनो मारही मोला। चल रे नाती टूरा, मारबे तो डोकरी ला, चल रे। चल, मार ना रे। एक झापट लगा। यहू टूरा डर्राथे। खाए पिए छोड़ दे साले, दुनिया भर के नखरा लगाथे। अई, नइ खाए सो? अलग खाबे हो। हम खाबो दई। खाबो। गऊ खाबो, हम सही से खाबो। खा। भूखा हे साले, करला हे ते तो खाबेच। ए वो। काय हो? एक काम कर। कइसे? चल ते मोला खवा। हाँ। अब मैं तोला खवाऊँ। गऊ। गऊ। चल, चल, चल। ले वो, ले वो, ले वो, ले वो। ले आ कर। खवाता। तोला पढ़ी जाता होता। अरे खा। देख, दोकहा हा ले नइ सकत हे, उलगा दे दोकहा हा। या का तो खवाई हो। पर उतार बानी। अइसने कोनो खवाथे रे? कोनो खवाथे अइसने? त मोर में कइसे माथे हो? तोर में मेहनत के डारथों त माथे रे। ले, एहा मोर मेहनत के दोकहा हा। चल, मुँह कान धोती। धोवथन। बन उतार बानी। बने चंचल बानी खसते हत। जाओ ना। ए संतोषी। हाँ, काई दाई? अब भात खा रे बेटी। मैं हा दाई? नइ खाए हँव दाई। घर म ना एक कर रिहिस ना, ततके चावल ला रांध के ना तुमन ला दे हँव। त भात तो होही बेटी, जा खा। नइ हे दाई। भात नइ हे? नहीं। अतेक पर हमर गरीब होबो। चावल कम हे कथे। दोकी हा लेग लेग के दुकान में बेचथे। हाँ, ओलथे, ओलथे। एक काम कर, चल खेत डहन। मैं के जन कइसे जाहूँ दाई? कोन हा जाही तोर संग में? तोर बेटा हा। ले, बेटा सन बहिनी संग संग में रेंगत आज 10 साल होगे। एक झन लोग के लइका के काला लोग लइका दी बांझ ला। अब ले मेहा पांच झन लइका हो जाते। ईमान, पांच झन भाई, सबे डोकरा से दियावा हे। लेहे देहे में 15 साल में एक ठन होय टिच ले हुम देवा बरोबर। तेकर बड़ाई ले कतका बड़ाई करत हे। चल। चल। देखे डारो। हाँ, जात हँव दाई। जात हँव दाई, जात हँव दाई। डार ले टूट के पाना गिरे, देखा भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखा भुइयां म जी। डार होगे सुन्ना जी, पाना के बिना गा। डार होगे सुन्ना जी, पाना के बिना गा। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। ए दे खेत में आगे हँव, चल बुता ला करँव मैं ह। जतन करव भुइयां के, जतन करव रे, जतन करव धरती के, जतन करव रे। जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। मोर जतन करव रे। ओ, मोर जतन करव रे। मैं माटी महतारी आंव, सुख दुख के संग देवैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे। देख ले संगवारी हो। हेलो, हेलो, माइक की सेटिंग। मैं ह घर में आथों त कइसे मोला घर सुन्ना सुन्ना लगथे। ना तो डोकरी नइ हे घर में, ना तो बेटा नइ हे। अउ बहू के काम ला जानथंव, घर के काम ला करिस होही तुरंत हो ना, बाहर के काम म निकलिस होही। चल महूँ का बुता करत हे, जाके पता लगाओं ओला। अउ देख ले, गे त डब्बा नइ लेगे हे भाई। एखर ना चल, मैं ह ना डब्बा के पानी धर लेथंव अउ चल ओला जाके दे के आ जाथंव तहूँ। ए संतोषी। हाँ, का ए बाबू? देख तो बेटी, घर के काम ला ओतके करथस तैं ह, अउ घर के काम हो नइ पाय ते बाहर के काम में निकल जाथस। हाँ बाबू। कम से कम खेत के काम में आ त पानी तो धर के लातेस बेटी। ले का होही बाबू, मैं ना जल्दी जल्दी में भुला गे रहेंव। ले मैं ला ले हंव, पी ले पानी ले। हाँ, ले रख दे, तैं जा बाबू, मैं आवत हंव। लेकिन जल्दी कन आ जाबे बेटी। हाँ। हाँ। चल मेरी घर डहन जा। बइठा रे तोर खाऊं तो किही ला, हाँ? अब का बुता जोंगा हो? तेखर ले एक ठन बात सोचे हंव बहिनी। ओखर आवत ले गोड़ हाथ ह पिरावत गिरवा। आही ताल गोड़ हाथ जब का हो? मैं का करी, मैं का करी, डारे डकरा। मैं आई जाजू करा, नहीं जानत रे हो डोकरा हो। काबर रोथस दाई? आगे बेटी। हाँ, अभी जात हंव खेत ले। ए रोना रे बेटी। हाँ। ओ दच्चा के गाड़ी चले बेटी। कहा? दच्चा के गाड़ी। त रोड ह दमदम दम करथे नहीं। हाँ। मोर गोठ ह तोतरात हे बेटी, मुड़ ह पिरात तेखर सेती। उही प्रकार के मोर मुड़ ह दमदम दमदम पिरात हे बेटी। इही मेर बइठे रह दाई, मैं तुरंत डॉक्टर बुला के लात हंव। ओखर से नी माढ़े बेटी। कामा माढ़ही दाई? एक चपक दे। तहन मार दी दाई। चपक दे बेटी। ये दाई वो। वो। डोकी, बलदार, गुरगुरी, रखी, बंकी, बंगड़ी, बंगोड़, तो नाश रे। कारे बान, डोकी, बलदार, बंगड़ी, बंगोड़, रखी, बंकी। वो 10 किलो वाले घाला ला तो दाई, एखर मुड़ी में कचारा दे, पक ले फूटी कोहड़ा बरोबर। तोला का पिराही वो? तोला का पिराही वो? मोला पिरात हे, मोला जनात हे, तोला का पिराही वो? तोर ह अइसने पिरातिस त बेंदरी बरोबर पुछ पुछ नइ कूदे, पुछ पुछ कूदत हस। कहाँ रे हे स्टेपनी नहीं तो? कहाँ रे हे डंपर नहीं तो? ले, चूरे पाके म करा के दो कहा। चल, साइड होती। साइड हन हम। अब का बुता जोंगा हो? तेखर ले एक ठन बात सोचे हंव बहिनी। ए बहू ला 10 साल होगे, एला लोग लइका नइ देवय, ईमान नइ देवय। हमर अउ आ जाही भले, हमर अउ हो जाओ भले, फेर एला नइ देवय। तेखर ले मुकेश ला बलाओ। ए मुकेश! का दाई, का हो? कहाँ गे रेहेस रे? हैं? उ डहर बइठे रहेंव वो संगवारी अनसन। बात अइसन हे बेटा। का बात हे दाई? एक ठन बात हवे। हाँ। अई छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले तोर बड़े दाई मोला अइसे फोन लगा रहा रे। बड़े दाई फोन लगा रहिस ओ? त रे। काबर लगा रहिस दाई? बहू ला आके लेग जही कहिके। बहू? त रे। कोन बहू? बहू रे। संतोषी ल वो? ले, मोहनी खा हे, नाम ला कहाँ भुलाही? ओला नइ कहाँ बेटा। त कोन ला कथस दाई? ए बहू ला आए के साल होगे रे? ए बहू ला? हमर घर म त आए ला 15 साल होगे। 10-15 साल होगे। हव। एला लोग लइका नइ देवय बेटा। दिही दाई, दिही वो। अउ कब दिही रे? अउ कब दिही रे? जब ओतका दिन होगे नइ दे हे, त अउ कब दिही? हैं? देखत हस? अपन अपन लोग लइका ल धर के, अपन अपन आदमी धर के कइसे बइठे हे? हैं? हमन सियान आदमी, हमू ला आसरा लगथे बेटा, पा लेतेन, खेला लेतेन, अइसे बात तो आय गा। हव दाई, सही बात बोलत हस वो। त कोनो में ले खोज के लाते, उही कहूँ बाल गोपाल दे देती, हमू पा खेला लेतेन, अइसे बात हे गा। हव दाई, ते कहत हस सही बात हे, बड़े दाई फोन लगा रहिस हे। त ते एक काम कर, हाँ। ते सीधा रायपुर जा। हव दाई, ठीक हे, मैं जावत हूँ रायपुर। पैसा लागही रे। त कइसे अइसने जाहूँ वो? अइसे चोट्टा नइ हे ते, हाँ। ए धर। अउ ते हाँ। जाय बर जात हस, फेर बिल्कुल छांट निमार के बहू लानबे। हव दाई, बिल्कुल छांट निमार के लाहूँ। ओ बहू के बेटा। हाँ। आगू ल देख लेबे। हाँ। पाछू ल देख लेबे। हाँ। अगल ल देख लेबे, बगल ल देख लेबे, ऊपर ल देख लेबे, नीचे ल देख लेबे। ठीक हे दाई, ते चिंता मत कर। बिल्कुल छांट निमार के बहू लानबे। बिल्कुल छांट निमार के लाहूँ, एकदम मस्त वाले। अब ए बात ला ना। हाँ। तोर ददा ला मत बताबे। हव दाई, मैं नइ बतावँव, ठीक हे। ले जा। हव, ले जा। बिना करे बताबे रे। हव। देख संगवारी, आज नानपन के सियान मन ह मोला मोर बिहाती बाई सन मोर हाथ ला धरा दे हवे। कम से कम एक शब्द उहू ल पूछ लेथों कि कोनो मेर ले बाल गोपाल बर मैं लान लेथों कहिके। ए संतोषी। हाँ, काई? सुन न संतोषी। हाँ। मैं मोर ले छोटे छोटे भाई मन के ल देखथन संतोषी, त हमरो मन के आत्मा लगथे कि पा खिला लेतेन कहिके। वो तो सही बात हे स्वामी। कोन्हो मेर ले तोर बहिनी ला लेतेंव का कहिके सोचथों संतोषी। का, वो तो अच्छा की बात हे, ओकर पीछू में ना भगवान ह महू ला दिही। हाँ, संतोषी। हाँ, ले जात मैं, पाँव परत हँव स्वामी। खुश रह संतोषी। चीन चाही ना रे मोला जापान चाही रे, चीन चाही ना रे मोला जापान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही रे। चीन चाही ना रे मोला जापान चाही रे, चीन चाही ना रे मोला जापान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही रे, टूरी जवान चाही रे, टूरी जवान चाही रे, टूरी जवान चाही रे, टूरी जवान चाही रे। ले, राजधानी रायपुर म त मैं पहुंच गेंव, लेकिन न तो मोला कोई मेर दुकान दिखत हे, न होटल दिखत हे, अउ मोला बड़ जोर से भूख भी लगत हवे। चल जाके देखों, यही कहीं छोटे मोटे दुकान मिल जही त। देखो, मैं इतनी पढ़ी लिखी हूँ और मेरी शादी हो गई, फिर भी है ना, मेरे पति ने ना मुझे तलाकनामा करके छोड़ दिया। लेकिन क्या करूँ, इस जिंदगी को चलाने के लिए, छोटे से पेट के लिए ना चंद पैसों की आवश्यकता पड़ती, इसलिए चंद पैसों के लिए ना मैं एक छोटी सी पान की ठेला खोल लेती हूँ, जिसमें मेरी जिंदगी आराम से कट जाए। 16 बछर के टूरी ह दिखे, पोलवा बदन शरीर के रे, पोलवा बदन शरीर के। देखब म मन के ईमान बिगड़ गे, वइसन रहय कशिश के रे, वइसन रहय कशिश के। करे बर टाइम पास पान दुकान चाही रे, करे बर टाइम पास पान दुकान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही रे, मोरे दिल मा हे अरमान टूरी जवान चाही रे, टूरी सना चाही रे, टूरी जवान चाही रे, टूरी सना चाही रे, टूरी जवान चाही रे, टूरी सना चाही रे, टूरी जवान चाही रे। ले, एदे मेरन हवे एक ठो छोटे से दुकान, कुछ खाय के होही तब पूछ लेथों। कुछ खाय पिए के रखे हस का? क्या खाना है? अरे बिस्किट वगैरह, पार्ले जी है का? मैं पार्ले जी नहीं रखी। तो का रखे? सामने इतनी बड़ी बोर्ड टंगी है, आपको दिखाई नहीं दे रही क्या? अरे दासड़ा रे, मैं नीचे नीचे ल देखत आवत रहेंव ना, तैं तोर कॉम्प्लेक्स ल नहीं देख पाएंव। खुशबू पान सेंटर, एखर नाम खुशबू हे, एखर पान में कतेक खुशबू होही दादा। सुन ना। हाँ। एक पैकेट बिस्कुट होही दे देना, भूख लगत हे। मैं बिस्किट नहीं रखी। त का रखे? मैं सिर्फ पान ही बनाती हूँ। पान बनात हस? हाँ। के रुपया वाले पान बनात हस? तो मेरी पान की रेट सुनोगे? हाँ, बताओ ना। तो सुनो, मैं 2 रुपीज से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। ये काय अंग्रेजी में किड़िर बिड़िर किड़िर बिड़िर करथे यार? ए सुन ना। हाँ। मोला ये तोर समझ नहीं हे, तोर शब्द हे। थोड़ा छत्तीसगढ़ी में समझा ना। तो सुनो, मैं 2 रुपए से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। अरे दासा रे, 2 रुपया से लेकर के 20,000। तुंहर गांव कोई मेर मिलथे 20,000 के पान? मोर रानी दहरा म नहीं मिले दादा, लेकिन एक अइसन 20,000 के पान हे, महूं खाहूं जी आज। सुन ना। हाँ। ये 20,000 वाले पान ला बना देना। तो आप 20,000 के पान खाने के लिए 20,000 के पान खाहूं। लगथे बहुत पैसा वाले हरे। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मोला मिसकाल ओ। कभू मिले के मन परही, त आबे मोरे गाँव झाल ओ। कभू मिले के मन परही, त आबे रानी दहरा गाँव ओ। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मोला मिसकाल ओ। कभू, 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 कभू मिले के मन परही, त आबे मोरे रानी दहरा गाँव ओ। कभू मिले के मन परही, त आबे रानी दहरा गाँव ओ। कभू मिले के मन परही, त आबे रानी दहरा गाँव ओ। कभू मिले के मन परही, त आबे रानी दहरा गाँव ओ। लगथे बहुत पैसा वाले हरे हा, तभे तो 20,000 के पान खात। का पता, मैं एखर घर म चल दूहूं ना, त 20,000 के जगह म 50,000 मिलही। का करबे यार, भूख ला भगाए बर एकर दुकान में ना तो बिस्किट नहीं हे, मिक्सचर नहीं हे, अब पाने ल खाहूं मैं। एखर ले ना, एक काम करथों, एखर पान म ना मोहनी डाल के दे देथों। अरे जल्दी कर ना। ए जी सुनो। हाँ बता ना। ये रही आपकी पान। अरे दासा रे, 20,000 के पान। ए जी सुनो। हाँ? मेरे पान के पैसे तो दीजिए। पान के पैसा? हाँ। देवत हों ना, चिंता मत कर। ले पान के पैसा सीधे। ए ले। अरे दासा रे, पान ला खा डरे, पैसा ला दे डरे। मोला एखर डहर ले ओती जाए के मन नहीं लगत यार। मोर ध्यान तो खाली एखर पान ठेला डहर जाए जाए के मन लगत। पता नहीं का डार दे हे ददा ए पान में। का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना। मोला अपन मया के रायपुर वाली मतौना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मतौना खवा दे हे रे। का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना। मोला अपन मया के रायपुर वाली मतौना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मतौना खवा दे हे रे। का पान खवा दे हे रे, मतौना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मतौना खवा दे हे ना। ये सुन ना। हाँ। तोर शादी हो गे? किसकी, मेरी? हाँ? हाँ, मेरी तो शादी हो गई। नहीं बनही तइसे लगत बाबा। बर बिहाव हो गे हे कथे टूरी हा। एखर आदमी आही अउ मोला मरत ले ठठाही दादा। कोई बात नहीं दादा, हिम्मत नहीं हारों, मैं पूछहूं ओला। ए सुन ना। हाँ। त तोर ओ कहाँ हे? कौन? तोर घर के गोसइया। कौन, मेरे पति? हाँ? मेरी तो तलाकनामा हो गई। बन गे, बन गे तइसे लागत हे। सुन ना। हाँ? तोर तलाकनामा हो गे? हाँ। तैं मोर संग शादी करके जाबे? किसके साथ? आपके साथ? हाँ। मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ, लेकिन एक बात बताइए। बोल ना। कि आपके घर में कौन कौन लोग रहते हैं? मोर घर में? हाँ। बाई हे कहिके बताहूँ तहाँ नइ जाय बबा, ओ गा। नइ बतावँव, है नहीं? सुन ना। हाँ। मोर घर में ना, हाँ, मोर दाई हवे, मोर बाबूजी हवे अउ एक मैं हवँव। बस तीन ही परिवार? हाँ, तीन ही परिवार। तो फिर ठीक है, चलिए, मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ। ले चल, ठीक है। सुन ना। हाँ। अभी तुरंत जाय लगही तोला मोर संग। क्या, इसी वक्त? हाँ। तो फिर ठीक है, चलिए। ले चल। जिंदगी एक सफर है सुहाना, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल जाओ मैं जाना। या, ला, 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 दो, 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 ला, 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 दो, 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 ला रे ला, ला, ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। सुन ना, यही आय हमर मन के घर, तैं इही मेर रह, मैं घर डहर बुलावत हँव, है नहीं? ए दाई। देख तो, एक तो मैं घर में हँव तब भी से अपन दाई ला चिल्लाथे, लेकिन का होही अपन दाई ला चिल्लाथे ता, लेकिन मोरो फर्ज बनथे एक लोटा पानी धर के जाय के, ओकर बड़े बिहाई बाई होथँव। ए दाई, नइ हस का वो? ए संतोषी! हाँ, का ए दाई? कहाँ जात हस ओ? ए तोर बेटा आगे ना, त पानी धर के जात हँव। ले, बेटा सन का आथे, का जाथे, जानथे वा? कहूँ बहुत जात होही, तेखर छानी पर जाही वा, तालू बाज हो जाही। हैं? ले, लोटा पानी ला। काबर दाई? काबर दाई? कहाँ रहे तो कहीं नहीं तो नहीं ही, बेटा सन का आथे, का जाथे ले मालूम हे वा? कहूँ बहुत जात होही, त ओखर छानी पर जाही, तालू बाज हो जाही। हैं? ए दाई, नइ सुनस का वो? ऐ, मुकेश। ओए। एक बेटा पानी। पाँव परत दाई। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। जा, गोड़ ला धो। हाँ। अब कइसे रे? काय वो? कइसे एकड़ा दिखत रे? लाने हँव ना दाई। त कहाँ हे रे? ओ पार हवे वो, गली में खड़े हे, जा पानी दे दे। त गली में कार छोड़ देस रे? त का होगे त वो? अई, कुकुर बिलाई जुठा नइ दिही रे? ले देख। दाई चाल ला। वो कहीं मिठाई पेड़ा हे, वो कुकुर चाटही वो। तोर बर बहू लाए हँव दाई, जा पानी दे दे। सही रे? हाँ? लाज नइ हे का तो? ओ पार हवे, जा पानी दे दे। पानी बेटी। लो पकड़ो इसे। काय बेटी? ये बैग है। डेग हे वा? ये डेग नहीं, बैग है। बाजथे बेटी? ये बजने वाली नहीं, रखने वाली है। रख दो बेटी। हाँ। चल। इसे यहाँ नहीं, अंदर रखिए। घर में बेटी? हाँ। चल, माड़ जा। भले कहीं रहे, लेकिन हे बहू दमदम ले। जान ले कहूँ ऊँच पुर होइस ना, लंबा चौड़ा कहूँ होइस, जान ले कहूँ बहू लंबा होइस, तहाँ लइका लंबा होइस। हैं? लंबा बहू के लंबा लइका। तावा। ए दाई। काय रे? सुन ना वो, मैं ह ना सब बात ला बताए हँव ओला, लेकिन एक ठन बात ला नइ बताए हँव दाई। का बात ला रे? कि हमर घर म ना मोर अउ बाई हे कहिके नइ बताए हँव दाई। त बता नइ देते रे। बता दों दाई। त जा ना बता दे रे। हाँ, ले बता। ए खुशबू। हाँ, क्या है? सुन ना। हाँ? मैं तोला सब बात ला बताए हँव। हाँ? लेकिन एक ठो बात ला नइ बताए हँव खुशबू। कौन सी बात? कि मोर ना घर म मोर अउ पत्नी हे खुशबू। क्या आपकी एक और पत्नी है? हाँ। तो फिर मुझे इस घर में किस लिए लाए हो? तो फिर ठीक है, चलिए, मैं इस घर में आ ही गई हूँ ना, तो रह लेती हूँ। ले चल, ठीक हे। ओखर नाम ला नइ पूछूं, हैं? ए बेटी। हाँ, क्या है? एक नंबर बोलथे वो गऊ। अब का नाम हे बेटी? किसकी, मेरी? हाँ? मेरी तो खुशबू नाम है। का नाम हे? खुशबू। तभे त कथंव वो, काय महमात दाई, काय महमात हे? नाम ह महमात देख। त नाम अतेक बन महमात, त काम ह नी महमाही वा। अउ वो तो इही बस साथ हे। हैं? अउ का का बताइस बेटी? कौन? ए, मुकेश। आपकी बेटा? हाँ? मुझे तो इस घर की हर चीज बताई है। का का बेटी? इस घर में आप रहते हो, हाँ? आपकी पति रहता है, हाँ? और आपकी बेटा और आपकी एक सुंदर सी बहू भी है। बहू नहीं बेटी ओहा। तो फिर कौन है? नौकरानी हे बेटी, नौकरानी। गोबर माटी डारथे, हाँ। जूठा काठा ल धोथे, ओढ़ना कपड़ा साफ करथे। तो फिर तो मुझे इस घर की कोई भी काम करनी नहीं पड़ेगी। नहीं लगे बेटी, ओखर तीर में घलो मत जाबे। इसलिए? महकथे बेटी, बस्साथे। तो फिर ठीक है, मैं इसके पास भी नहीं जाऊंगी। जा, घर डहन चल। भले कहीं रहे वो ईमान, लेकिन है बहू लंबा, लेकिन होही लइका लंबा। हैं? ए संतोषी! हाँ, का ए दाई? का ए दाई, का ए दाई, का ए दाई? खाली का ए दाई? तोर नास होतिस। नहीं, तोर बर कहीं काम बुता नहीं करो। का बुता ला करहूँ दाई? ले, बिना तियारे बहिनी, का बुता ल करहूँ दाई, का बुता ल करहूँ दाई? जांगर सर गे, पानी ल मेलाथों, बारी म जाके नहाथे तो की। हाँ, चले, खेत डहन। काबर दाई? काबर दाई, काबर दाई? वो गर्मी धान तेरा घइसल बिनबे, निंदबे ओला। हाँसथे गुरगुरी हा। ले, हाँसे बर रात बोटिया हा। हाँ, जात हँव दाई। जात हँव दाई, जात हँव दाई। संगी के मया जुलमी होगे रे, मोरे जुलमी होगे रे, मोरे देख ले, कोनो मेर ले घूम फिर के आबे ना घर में, तो घर ह बिल्कुल सुन्ना रहिथे। अउ मैं ह जानथंव कि संतोषी ला बिना काम तियारे ओह ना घर के काम में निकल जाथे। ओखर ले चल जांव मैं खेत डहर, का बुता करत हे। महूं ह ओ बेटी ला ना एक आध कनी बुता करन लगहूं। चल जांव मैं। मोर खेती खार रुम झुम मन भौंरा नाचे, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे। मोर खेती खार रुम झुम मन भौंरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे। संतोषी। काय बाबू? काय करत हस बेटी? मैं हमर कोठार म आमा फरे रिहिस तेला खात रहेंव। आमा फरे तेला खात रहे? हाँ। अरे दादा रे, ओहो! काय बात हे वो? काबर नाचत हो? संतोषी। हाँ बाबू। का पाय के तोला अम्मट अम्मट खाय के मन मोला ना 3 महीना होगे बाबू, अम्मट अम्मट खाय के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ। अरे दादा रे, ओहो! काय बात हे रे? देख ले का बना देथे? ए बात ला ना, डोकरी ल नी बतांव मैं। हाँ, डोकरी ल तो बताबे नी करंव। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी, घर डहर जाबो। ले चल जाबो। ले चल। जिनगी के तहरा मा बूड़े जाते रे, होते में चिरैया। तोर मेर उड़े आते रे, होते में चिरैया। तोर मेर उड़े आते रे, होते में चिरैया। संतोषी। हाँ। ले घर में खाना बना के रखबे, मैं है ना एक कन सरपंच घर ले बइठ के हाँ, ले का होई? हेलो, हेलो। देख ले, एक साल के बाद मा मैं अपन बेटी घर आवत हंव, तभो कपाट लगे हवय। समधी महाराज घर म हस जी, बेटी संतोषी घर म हस वो? देख तो मोर बाबू कस आवाज लगत हे, बाहर पार जाके देखा। अरे कोई कपाट ल थेरा वो। बाबू, अरे। एले पानी बाबू, पाँव परत हंव। खुशी रह बेटा। मैं का करी डरेंव बाबू। दादा, दादा। का होगे भगवान? बाबू, हाँ बेटा। ए घर में मैं नहीं रहंव बाबू, तुरंत लेग जा बाबू। संतोषी। हाँ। कइसे गोठियाथस बेटा? बने गोठियाथंव बाबू। अरे तोर घर में है, एक साल के बाद में गोड़ ल घला नहीं धोंव, तैं कहिथस मोला लेग जा बाबू कहिके। हाँ बाबू, अब ए घर में नहीं रह सकंव बाबू। संतोषी। हाँ। ये बात तोला शोभा नहीं दे। कइसे? काबर? ए संसार म ना बेटी माई के शोभा है ना, ससुरार में ही शोभा देथे। वो तो सही बात है बाबू। दाई ददा के घर म शोभा नहीं दे, अउ तैं जानत हस। हाँ बाबू। ननपन के तोर महतारी नहीं है। हाँ बाबू। अउ आज तैं कहिथस कि बाबू मोला ये घर में रहना है। हाँ बाबू, कहाँ चल देबे? तुंहर घर बाबू। मोर घर तोला के दिन काम दे संतोषी? देख तो बाबू, माई माई के ना दुख सुख में काम देथे बाबू। वहां तक ठीक है। ये घर में आए तोला आज 10 साल होगे बेटा, अउ दुख अउ सुख ला तोला भोगे लगही संतोषी। हाँ बाबू, अइसन नाव मत ले बाबू। अइसन नाव नहीं लेवंव? नहीं। अरे, जब ये धरती में तैं ह जनम लेके आए, पंडित महाराज तोर नाम ला रखिस संतोषी, अउ उही नाव ला ये अभागा बाप लेवत आत हे, अउ उही नाव ला मोर गांव बस्ती घला लेत हे, अउ आज मैं तोला संतोषी नाम से पुकारथंव। हाँ बाबू। तैं कहिथस ये नाव ला झन ले बाबू कहिके। नहीं बाबू। तहीं बता बेटा, तोर ससुरार के मन तोला का नाम से पुकारथे? देख तो बाबू, अगर वो नाम ला बताहूं तोर हिरदे ले लिही बाबू। एमे हिरदे के का बात हे बेटा? जब ओ नाम ला तोर पिता समान तोर ससुर लेवत होही, महतारी समान तोर सास लेवत होही, हर दुख सुख में साथ निभाने वाला तोर संग के जांवर जोड़ी ह लेवत होही, त कइसे ओ नाव ला ले बर ये अभागा बाप ह इनकार करही का? आज ले मैं ना, तैं बताबे, वही नाम लेके पुकारहूं तोला। हाँ बाबू, सुन त, मोर सास ह मोला बांझ कहिथे बाबू। नहीं, अइसे नहीं हो सके संतोषी। नहीं बाबू। हालांकि आज तोर आंचल म गोद म एक झन लइका नहीं हे, एखर मतलब तोला बांझ कहिके नाम पुकारही बेटा? बाबू। कोई बात नहीं संतोषी। आज तैं कहत हस, आज मोला रकठी अउ बकठी बांझ कहिके पुकारथे कहत हस। हाँ बाबू। तभो तोला सहे लगही, वो शब्द ला अमृत समझ के तोर तन मन पिए लगही बेटा। का होही बाबू? तब जाके ना घर बनथे। हाँ बाबू। बिना दुख के सुख नहीं मिले। एक काम कर, मैं तोला दू चार दिन बर लेगहूं, हमर समधी महाराज से ना सलाह ले लेते हैं। कहाँ हे समधी जी? ओ ह ना दुकान डहर गे होही बाबू, अभी तुरंत आत हे। बहुत दिन के बाद दर्शन होइस भाई। हाँ, अब समय हे वइसे रहिसे। सुनत हस समधी जी? हाँ। मैं अपन बेटी ल ना दू चार दिन बर लेगहूं कहिके आए हंव। अच्छा, संतोषी बहू ला। अब भाई, ये संसार में मोर बेटी का चाहे बेटा, संतोषी तो हे। हाँ समधी महाराज, तैं ह ना बहू ला लेगहूं अइसे कहे समधी महाराज। जी समधी महाराज। लेकिन एक ठो बात हवे, मोरो बात ला सुनबे तब भाई। अभी एदे ना कांटा खूंटी बिनई चलत हवे, अउ कांटा खूंटी बिना जही ना, दुए तीन दिन में बिना जही, दू तीन दिन के बाद चौथइया दिन में ना, तैं अपन बेटी भर ला कथस समधी महाराज, तोर बेटी के संग में तोर दमांद ह घलक जही, लेकिन दुए चार दिन के बात हवे समधी महाराज, एखर लिए ना आप मन ह नाराज मत मानहू। नहीं, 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 हाथ जोड़े वाले बात नहीं समधी महाराज। तैं कहत हस दू चार दिन के बाद म मोर लइका भर ह आ जाही। हाँ। मोर दमांद ह खुद संग में घर तक के छोड़े ल जाही कहा। बिल्कुल भाई। एखर से बढ़ के का बात हे? कोई बात नहीं समधी जी, मैं जरा से भी नाराज नहीं हूँ। ठीक हे समधी महाराज, घर में रहे रहा, मैं ह दुकान ले ना शक्कर अउ चाय पत्ती लेके लात हूँ। ले का होय समधी जी? बाबू। हाँ बेटा। मैं सामान मन ला ना जोड़ रहे हंव, त जाबो। कहाँ जाबो? तुंहर घर बाबू। सुनत हस बेटा? हाँ। मैं तो सोचे रहे हूँ, वही सोच के आ रहे हूँ कि दू चार दिन बाद तोला लेगहूँ अइसे कहिके। लेकिन तोर ससुर करन मैं बात ला रखे हूँ कि अपन बेटी ल दू चार दिन बर लेगहूँ कहिके, त तोर ससुर कहिथे, अभी खेती खार के काम जारी हे समधी जी, अभी नहीं जा सके। दू चार दिन के बाद तोर बेटी भलक आ जाही, मोर लइका खुद अमरा जाही किसना, मोर बहुत टक ले बंधा गे। हाँ बाबू। एखर सेती ना तोला नहीं ले जा सकंव बेटा। का होही बाबू? संतोषी। हाँ। दो चार दिन के बाद तैं बाप कहत आ जाबे बेटा। हाँ बाबू। देख तो भगवान, हमर जइसे हाड़ अउ मांस के बने काया, सरहा शरीर के बने काया के सोच, जब देवता असन के राज रहिसे, जब 14 साल बर राजा राम बन बर निकलिस, ओखर पिता राजा दशरथ के प्राण ही छूट गे, बेटा राम कहत कहत। हम तो एक मानव तन बेटी। हाँ बाबू। सुनत हस? हाँ। ए दुनिया में जानत हस, आँखी कस काजर मोर एक झन हीरा बेटा तैं। हाँ बाबू। अगर कहीं मोर बेटी कहत कहत प्राण छोड़ जाही ना बेटा, हाँ बाबू। ससुरार के मन नी भेजही ना, त तैं कोई पड़ोसी भाई के सहारा लेके आबे तैं मोर घर मा। का होही बाबू? बेटी मैं जाहूँ घर अब। हाँ बाबू, पाँव परत हँव बाबू। खुश रहो। ए दीदी। हाँ, काय? हमर घर कोन आ रिसे? बाबूजी आ रिसे। बाबूजी आ रिसे? हाँ। त मोला नहीं देखाते दीदी। देख तो बहिनी, मैं तोला कइसे देखातेंव? हमर सास तोला का कहत रिसे? माखथे बस साथे ओकर तीर म मत जाबे, किसना, त ओकर वजह से नहीं देखांव। देख दीदी, आज ओखर बात ला न मानतेंव ना, त तोर तीर म नहीं आतेंव। वो तो सही बात हे। त दीदी, बाबूजी काबर आ रिसे? मोला लेगे बर आ रिसे। त लेगे बर आ रिसे त चल नहीं देते दीदी। मैं जाए बर तैयार रहेंव, त हमर ससुर का कह दिस, तोर बेटी भला लेके का करबे समधी, चार दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही, मैं त रुक गेंव। ले दीदी, नहीं गेस त का होगे, ए घर ले ना हमन एकदम सुनता से चला। हाँ, तहीं मेर रह ना, मैं पानी जात हँव। ए दीदी, ए घर म मैं कमाए बर आ गेंव ना, पानी बर मैं जात हँव। ते जाबे? मत जा बहिनी, अतना सुंदर तोर चेहरा दिखत ना, तेने घाम म काला हो जाही। ते चेहरा के बात करथस दीदी, ए चेहरा ना सिर्फ दुनिया वाले मन ला ना देखाए अब अतका सुघर कपड़ा पहिनेस ना, पानी लाबे तो गंदा भी हो जाही। ये कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा रहा हूँ धोने। हाँ, ले जा तैं, हाँ, ले जा। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, मैं पानी ला डरेंव। ला डरेस? हाँ, ले बहिनी, मैं इही मेर रखत हँव, तोर बर खाना पका के रखत हँव मैं। हाँ। देख ले, एक तो ए घर म एक झन दीदी हावय, एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता से चलत हवय। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाइसे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखंव कि दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखंव कि ना मोर मंगलसूत्र चोरी हो गे, अइसे म आसानी पता चल जाही कि दीदी बर जादा मया करथे कि मोर। मैं का करी डारेंव दाई वो, मैं का करी डारेंव। ए खुशबू। हाँ, क्या है? काबर रोवत हस वो? मेरी मंगलसूत्र। कइसे? मेरी मंगलसूत्र चोरी हो गई है। मैं कहे हँव कि का दाई कहत हँव। के रुपया के बेटी? 5000 की थी। 5 रुपया के वा? नहीं। हाँ। 5000 की थी। 5000 के? हाँ। तेखर बर ते रोथस वो? 5000 के डोकरी हा एक प्लेट नाश्ता करके रख देथे। हैं? चुप। तेखर बर मा रोवत हवस। रोवई में शरीर हा धुनाथे। हैं? त कोने धरे होही घलावा? कोने धरे हे? ए मुकेश! मुकेश! का दाई, का वो? कहाँ रे? ये देत हँव। नहीं, तोला का काम चोरी करे रे? तोला का काम चोराए से? का चोराए वो? का चोरी होगे तव? मंगलसूत्र ले रे। मंगलसूत्र? का रे? काखर हे वो? बहू के रे। संतोषी के हे वो? खुशबू के ले रे। खुशबू के मंगलसूत्र चोरी होगे त मैं का जानहूँ? चल दे। नहीं चोराए हँव दाई। वइसन नहीं चोराए बेटा। अरे मोला 5 रुपया कहूँ जरूरत पड़थे दाई, गुटखा पानी खाए बर, ओत मैं तोला मांगथों दाई पइसा दे कहिके। आज तक होगे चोरी नहीं करे हँव, मैं कहाँ चोरी करहूँ दाई? सही रे। सही नहीं करे हँव दाई मैं चोरी। सही बात हे बहिनी। 10-20 के खाएंगे, दे न दाई पैसा वो, अइसे के मोला मांगथे, त कहाँ चोराही वो? त कोने धरे हे? ए, मुकेश, ए, मुकेश, काय वो, काय वो, काय वो, मुकेश, काय वो, काय वो? मैं चोर ला पकड़ रे बेटा। पकड़ रे सो? हाँ। कहाँ हे वो? इही मेर चोर हे। नहीं, इही मेर चोर हे। त चोर ला पकड़े हा, त इही मेर धरे होबे कहत रहे हो। अउ कोन धरे कि देते हरे? वो धरे हे। कोन हो? स्टेपनी। स्टेपनी? तारे। कोन स्टेपनी हो? तोर ददा रे। अच्छा नाम रखे सो ददा के तहूँ हा। तारे। ददा धरे हे? तारे। त तैं नइ देखेस रे? नइ देखे हों दाई, मैं का जानहूँ? चल, साइड हो। ए चोट्टा! ले। आओ। नहीं, तोला का काम चोरी करे से हो? तोला का काम चोराए से? चल दे। का लावा? मंगलसूत्र लाओ। आहा, ए तैं मंगलसूत्र के बात करथस डोकरी। मंगलसूत्र टूट गे रिहिसे ना, अलमारी में रिहिसे। त समधी महाराज आय रिहिसे, समधी ल केहेंव मैं हा, ए मंगलसूत्र लेगे समधी महाराज, तुंहर डहर के सोनारन बनाथे जल्दी। अइसे ही को मंगलसूत्र दे देंव संतोषी बेटी के ल। तेखर बर दुनिया भर गोहार पारत हस। ओला नइ कहा मोर स्टेपनी। काला कथस मोर डम्फर? ले, अई छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले बहू लाए हन। हाँ। खुशबू। हाँ। तेखर चोरा चोट्टा। देख ले संगवारी हो, कब कब ये चोरा चोरा के बहू लाए हे, अउ वो बहू के मैं सकल नइ देखे, ओखर मंगलसूत्र ल चोराए हे कथे। अपन ह चोट्टी, अउ मोला चोर नाव धरत रे, कहाँ रे चोट्टी? तोर ददा चोर, तोर दाई चोट्टी, तेखर संग में 10 गुना तैं चोट्टी रे। अभी तो ओखर मंगलसूत्र चोरी होय, कोनो दिन न कोहड़ा बरोबर तहूँ चोरी होय। चोट्टा नहीं तो चोरी चोरी करे, मुजोरी करना। ओए! धसा दूँ। देख डोकरी, आर चार आना खंगथे मोर के बीड़ी माखुर बर, तेन डोकरी पैसा अइसे तोला मांगथों, त मैं ओतका बड़ मंगलसूत्र ल बेच डरहूँ, नइ बेचे। सही बात हे बहिनी, 150 कहूँ खांगे, तेन डोकरी पैसा वो अइसे कि मोला मांगथे, अउ कहूँ खेत डहर चलिस घूमे ला, कखरो अइसे एक पेड़ चना ल खन के नइ खाय मोर डोकरा। त काला चोराही हो? त नइ धरे सो? नइ धरे हो। चल, साइड हो, नइ धरे त। बिल्कुल हम साइड हन। त कोने धरे हे घलवा? कोने धरे हे? ए मुकेश, ए मुकेश! का दाई, का रो? का दाई, का दाई, का दाई? काय वो? मैं चोर ला पकड़ रे बेटा। चोर ला पकड़ रे? कहाँ हे? कहाँ हे? इही मेर चोर हरे। नहीं, इही मेर चोर हे। त कहाँ हे? त पकड़े त कहाँ करे? अउ कोन धरे कि देते हरे? ओ धरे हे। कोन हो? ओ टूरी रे। कोन टूरी हा त बताबे? संतोषी रे। संतोषी हा? तारे। नहीं दाई, आज तक होगे ओ संतोषी कोई मेर 1 रुपया पैसा परे रथे दाई, त बहारत झारत कहूँ पा जथे दाई, एक आखर पैसा ये गिरे हे कहिके देथे दाई, संतोषी नइ चोराय दाई। धरे रे, धरे हे, मैं चोरात देखे बेटा, जा पूछ, धरे नहीं चोट्टी हरे, धरे नहीं चोट्टी हे। ते देखे दाई? मैं चोरात देखे रे, जा पूछ। अब मोर दाई ह देखे हों कथे, हो सकथे कहूँ धरे होही। चल पूछों संतोषी ला। ए संतोषी। हाँ, काई स्वामी? अगर कहूँ तेहा भूले बिसरे म कहूँ खुशबू के मंगलसूत्र ल कहूँ पाए भी होबे संतोषी, त ते दे दे संतोषी। देख तो स्वामी, मंगलसूत्र की बात करथा, मैं तो नजर भी नहीं देखे हँव स्वामी। ते काबर झूठ बोलथस संतोषी? मोर दाई खुद अपन आँखी म देखे हों कहाथे। देख तो स्वामी, मैं तोर आगू में झूठ बोल के का करूँ? ए संतोषी। हाँ स्वामी। आज कहूँ तेहा मोला झूठ बोलबे संतोषी, मैं तोर बड़े बिहाता, तोर देवता के समान होथों। अगर कहूँ ते झूठ बोलबे संतोषी, तोला भोगे ल पड़ही संतोषी। अइसे स्वामी मोला कहिथे स्वामी ओतका पर आज सही बात ला कहाथस स्वामी, लेकिन किसी के चोला में दाग लगाना फोकट के अच्छा चीज नो हे स्वामी। देख संतोषी, तोला प्रेम के भांति मैं समझाथों संतोषी, अगर कहीं ते धरे होबे, मोर दाई झूठ नहीं बोले संतोषी, आज तक होगे कोई चीज बर झूठ नहीं बोले हे, वो देखे हे मैं नहीं धरे स्वामी, जा तोर दाई ला बता दे, नहीं धरे हों कहाथे कहिके। दाई? दिस रे, दिस। वो त नहीं धरे हों कथे दाई। ए बता बेटा। हाँ? चोर हा चोरी करे कही रे? वो तो नहीं कहा दाई। ओतका दिन काबर चोरी नहीं होत रहिसे? अब मोर ऊपर सउत ला के चोराय चोट्टी हे। हाँ, हाँ। का रे? सही बात। बने पूछ। सही बात कथस वो। सउत ला डरे हे कहिके हो सकथे, पर नियत डोल गिस होही। मुकेश। ओए। जब तक बेटा, हाँ। तहीं ल अइसे नइ मथबे, हाँ, हाँ। तब तक वो मही नइ बने। सही बात हे दाई। अब मही बनी तहाँ ते लेवरा निकाल ले। लगा जड़ चोट्टी ला, काले बताही रे, मैं चोरात देखे बेटा, हम सही सही बोलथन, हम तोर महतारी झूठ बोलबो का रे? आज तक होगे झूठ नइ बोले हस दाई तेहा। ते बोलत हस मतलब वो सच में धरे होही, मैं पूछत हों दाई। मार मार के पूछो ना। मार मार के पूछो। भले मर जाए ओहा, आज भले मरे रे ओहा रे। मार मार के पूछ, धरे उही धरे बेटा, हम चोरात देखेन, हम सही सही बोलथन। ए संतोषी। मर जाए भले ओहा, फेर मार ओला। संतोषी। हाँ, काई? मोर दाई ह खुद तोला चोरावत देखे हों कथे। संतोषी, ते बार बार झूठ मत बोल। देख तो स्वामी, मैं नहीं झूठ बोला स्वामी, मैं धरेच नहीं हूँ स्वामी, मैं धरेच नहीं हूँ तो किसी घर ले चोरी करके लाके तोला कहाँ के मंगलसूत्र ला देहूँ स्वामी? धरे रे, धरे हे। अइसे हम नहीं माना संतोषी ते, हाँ। जब तक के तोला मार नहीं पड़ही ना, तैं मंगलसूत्र नहीं ला संतोषी, तैं ला मंगलसूत्र ला। देख तो स्वामी, तैं मारे की बात करथस स्वामी, तैं मारहूँ तैं घर ले निकलहूँ कि कहाथस बे? ए घर ले तो मोर बाप ह वचन देके गे हे स्वामी, ए घर ले मरे निकलबे बेटी, लेकिन जिंदा मत निकलबे। ए संतोषी, हाँ, अगर स्वामी। कहीं तोला मोर घर में रहना हे, एक मुठा माटी गिराना हे संतोषी, त बाइज्जत मंगलसूत्र ला दे, नहीं ते मोर घर ले चल जा। नहीं स्वामी, मैं तो नजर में नहीं देखे तो मैं तोला कहाँ ले देहूँ स्वामी? ते कैसे गोठियाथस स्वामी? मोर दाई आज तक होगे झूठ नहीं बोला संतोषी। तैं धरेस तभे मोर दाई कहाथे, तैं बाइज्जत में मंगलसूत्र ला दे। सुन तो स्वामी, राखी लेने आजा मोला, राखी लेना, राखी लेना स्वामी मोला, राखी लेना, राखी लेना राजा मोला, राखी लेना। नानपन के मैं संगवारी, नहीं दूर हो जा तैं मोर नजर से। नानपन के मैं संगवारी, नहीं छोड़ा तोरे राखी लेना राजा मोला, राखी लेना। तोर पाँव परत स्वामी, मैं तोर पाँव परत स्वामी। नहीं चाहिए संतोषी, आज तक होगे मोर घर ले एको कौड़ी चोरी नहीं हो रहिसे। नहीं स्वामी। आज के सउत लाहे कहिके तेहा जलन में चोरी करे संतोषी, मोर घर में होना नहीं, निकल जा मोर घर ले। नहीं रखों तोर असन नारी मैं हजारों देखो। ओतका सोच नहीं। नहीं चाहिए मोला, नहीं चाहिए। स्वामी, मैं तोर पाँव परत स्वामी। अरे पाँव परत चाहे जोड़ा, तोर लिए मोर घर में कोई जगह नहीं है। नहीं स्वामी। अरे चले जा। दाई ददा के मया ला चुरा। सात भंवर संगे भंवर बनाई। अगर तैं वो सात भंवर के लिहाज रखे रहते संतोषी, आज मोर घर में तैं डाका नहीं डालते। मोला लाठी में झन मार, मोला घर ले झन ले, मोला लाठी। होना नहीं मोर घर में, बता दूं। देख तो स्वामी, आज नानपन के मोर महतारी नहीं हे स्वामी, आज तोर गर में बांध के चल दे हे स्वामी। आज तैं सात भंवर अंगरी धर के गे, तेला ला तुरंत भूल ना। ए संतोषी, हाँ, अगर स्वामी। कहीं तैं वो वचन के लिहाज रखते संतोषी, सात भंवर घूमे कहिके आज तैं मोर करन बोलत हस, लेकिन आज तैं ओखर लिहाज नहीं रखे हस। मोर घर में आज तैं डाका डाल दे, मोर घर में होना नहीं, होना नहीं। स्वामी। राखी लेना राजा मोला, राखी लेना, राखी लेना स्वामी। नहीं स्वामी। अरे, कोई दुनिया में दिखा। उसके बाद तो राखी लेके स्वामी। नहीं स्वामी। नहीं स्वामी। तोला ये दिन देखे ना, नहीं करती। हे भगवान, आज देख तो एक छोटे से मंगलसूत्र के कारण आज मोला आज चोरी के इल्जाम लगा के निकाल दिस। हे भगवान, अइसे का परीक्षा लेत हस भगवान? आज लड़की के जनम देस भगवान, आज एकर गोद में एक झन भी बच्चा के जनम देस। हे भगवान, तिरिया की काबर तैं मैं कहाँ जाके झोला ला लुकाएंव भगवान, मैं कहाँ जाके? के जनम काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। काबर तैं देहे रामा तिरिया के जनम। ए संतोषी। हेलो। हाँ बाबू। हेलो। काबर रोवत हस बेटी? हेलो। आज तोर बेटा मार के निकाल दिस बाबू। हेलो। कोन, मुकेश बेटी? हेलो। हाँ बाबू। उठ जा बेटी। हेलो। देख ले संगवारी हो, आज बहू ल मोर घर में आए 10 साल हो गे, लेकिन 10 साल में दुख के सिवाय सुख ला नइ जानिस। वाह रे अभागिन, एतका दुख ला सहि के ना, ए लइका अपन घर में कमात हे, खात भी। लेकिन पर भी ये घर के सियान मन ला देखथंव, मोर डोकरी ला अउ मोर बेटा ला, उंखर आँखी ला चेथी डहर चल दे हवे। संतोषी। हाँ, का ए बाबू? चल, मैं हा तोर बाबू घर तोला छोड़ के आ जाथंव बेटी। नहीं जा बाबू। हेलो। त मैं तोला छोड़ के आहूँ बेटी, संग में जाहूँ। देख तो बाबू, मोर तो बाप अइसे कहिके निकले हे बाबू, बने बने म तोर बर दरवाजा खुला हे बेटी, लेकिन हमें तोर बर दरवाजा बंद हे कहिसे बाबू। वहाँ तक तो ठीक हे बेटी। हाँ बाबू। हर बेटी के बाप के कहना होथे कि ससुरार में जिंदा मरे निकलबे, लेकिन जिंदा मत निकलबे, इसी के हर बाप अपन बेटी ला समझाथे बेटी। लेकिन मैं ह ना तोला छोड़ के आ जाहूँ बेटी, जादा नहीं तो 2 दिन में, 2-4 दिन रह जाबे, सुख से पसिया ला तहूँ पी लेबे संतोषी। अइसे बाबू? हाँ बेटी। हाँ, ते जात हस त का होही बाबू? ले चल जाबो बेटी। कोने सुरी बजाऊं मैं तोर, कोने बंसुरिया। छूट जा बेटी। कोने सुर बजाऊं मैं तो, कोने बंसुरिया। मेले तालाई जाते मोरे गाँव तरिहा। संतोषी। हाँ बाबू। ए दे बेटी, ए छोटे असन पहाड़ी दिखत हवे, ए पहाड़ी ले नहकबे ना, ओ पार तोर बाबू मन के गाँव हवे बेटी। अइसे बाबू? हाँ, इही में ले तैं देख तो बाबू, ए दुपट्टा म कते कइसे कहि देस बाबू, ए दुपट्टा तो कपड़ा लत्ता के फेंके के हरे बाबू, ए संतोषी के फेंके के नो हे बाबू। देख तो संतोषी, तोर बाप ह मोर घर में गे रिहिसे बेटी, तोर बाप ला वचन दे रहेंव कि समधी महाराज, तोर बेटी भर ला का भेजूं, तोर बेटी के संग में तोर दमांद ला भेजूं, अइसे कहिके। हाँ बाबू। अउ मुकेश ह देख अपन महतारी के दिमाग से चलत हवे संतोषी। आज मैं समधी महाराज करन जाहूं बेटी, समधी महाराज करन सकल देखाय काबिल नहीं। नहीं बाबू, अइसे मत बोल बाबू। जा बेटी। खबर तोर दस। इही में ले जा संतोषी। नहीं जा सकंव बाबू, मैं तोरे संग जाहूं बाबू। आज ये अभागिन के घर में झन जा बेटी। अइसे कहि देस बाबू। हाँ बाबू बेटी। हाँ बाबू। इही में ले तैं निकल जा बेटी। कोनो नहीं समझे मोरो दिल के कल्पना। कइसे मैं काला बतावँव। चुपचाप बैठ जे। कोनो नइ समझे मोरो दिल के दरद ला, कइसे मैं काला समझावँव सजन मोरे। चुप जा बेटी। मन के मिलौना मोरे, हरियर अमर धान मोरे। हरियर अमर धान मोरे। हे भगवान, आज बाप ससुर ला तो बाप ले जादा मानत रहेंव। देख ले, आधा बिचन म छोड़ के मोला चल दिस। का होही देख तो, अब मोर बाप के आगू में जाके सकल देखाहूँ तो देखाहूँ कइसे भगवान। आज इही समय में रहिते दाई, आज संतोषी के गोहार ला सुन के आ जते दाई। तैं कहाँ उड़ा के चल दे दाई, आज ये अभागिन ला छोड़ के दाई। तैं कहाँ उड़ा गे दाई, ये संतोषी ला बैरी बना के कहाँ उड़ा गे। तैं कहाँ उड़ा गे मैना। दाई, तैं कहाँ उड़ा के चल दे दाई। ये जिनगी ला बैरी बना के मैं कहाँ ले महतारी खोजँव दाई, दुनिया में सबके महतारी देखे मन चला आथे। तैं कहाँ उड़ा गे मैना। ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गे। तैं कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ उड़ा गे मैना। ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गे। तैं कहाँ उड़ा गे चंदा, ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गे वो। तैं कहाँ उड़ा गे मैना, ये जिनगी ला बैरी बना के तैं कहाँ लुका गे वो। हे बाबू, हे बाबू गो। हमर संतोषी कस आवाज लगत हे। हाँ, मोर समधी महाराज कहे रहिसे, चार दिन ह कटही समधी महाराज, तोर बेटी अउ दमांद ला भेजत हँव कहिके, जाके देखँव दुवारी मा। हाँ बाबू। कइसे एक झन दुवारी में तैं रोवत हस बेटा? एके झन कहाँ ले कहिथस बाबू? आज करम म मैं दू झन नइ कमाएँव त काकर सुनाहूँ बाबू? संतोषी। हाँ बाबू। मोर समधी महाराज कहे रहिसे, दू चार दिन कटही, तोर बेटी अउ दमांद ला भेजत हँव कहिके। हाँ बाबू। दमांद कहाँ? कहाँ के दमांद पाबे बाबू? जतका के घर म नइ गेस बाबू, आज ना चोर नाम धरा गिस बाबू। आज मंगलसूत्र ला चोरा के तोर बाप ला देस कहिके ना, तोर दमांद ह मोला मार के निकाल दिस हे बाबू। संतोषी, झूठ मत बोल, सही सही बता। सही बता। आज तोला मार पीट के निकालना रहितिस ना, त 10-10 साल ले अपन घर में अच्छा तरह से रहन नइ देतिस। नहीं बाबू। अइसे नहीं हो सके। देख तो बाबू, मोर जादा दुख ला देखिस ना बाबू, तहन मोर ससुर ह अमरा के आधा बिचन ले चल दिस हे बाबू। संतोषी, हमर समधी महाराज ऊपर लांछन मत लगा। नहीं बाबू, अइसे का लांछन लगाहूँ बाबू, वो तो अमरा के गिस। अरे देवता जइसे इंसान ऊपर तैं ह झूठा इल्जाम लगात हस। नहीं बाबू। कइसे तोला आधा बीच ले छोड़ के जाही? मैं नहीं मान सकूँ ये बात ला। नहीं बाबू। जब तोर ससुर तोला आधा बीच ले अमराए बर आए रहिसे, ओकर संग में पाछू पाछू लहुट के चल जाना रहिसे। अब बोलना रहिसे, कइसे मोला आधा बीच में छोड़थव बाबूजी कहिके। हाँ बाबू। तैं सोचत होबे बाप के घर में जगह मिलही कहिके। तोर लिए मोर घर भी जगह नहीं हे। तैं जइसे हस तइसे चले जा। ये बाप के घर रहे से कोई मतलब नहीं हे। नहीं बाबू, आज तैं मोला धक्का मार के निकालथस बाबू, आज मैं झूठ नहीं बोलँव बाबू। आज बाप के आगू में झूठ बोल के का करूँ बाबू? मैं नहीं पतिया सकँव कि मोर समधी महाराज तोला आधा बीच ले छोड़ के गिस कहिके। हाँ बाबू। तैं भाग के आए हस। नहीं आए हँव बाबू। बिना दुख के सुख नहीं मिले कहिके तोला समझा के आए रहेंव। हाँ बाबू। बेटी माई के शोभा ह दाई ददा के घर में शोभा नहीं दे कहे रहेंव। हाँ बाबू। अब आज तैं दो दिन नइ कटिस, मोर घर में आए हस, तैं जइसे आए हस तइसे निकल जा। नहीं बाबू, मोर घर रहे से कोई मतलब नहीं है। देख तो बाबू, अब दाई कहस त भाई कहस बाबू, बाप कहस त बहिनी कहस बाबू, ए दुनिया में तो तहीं हस ना बाबू। भूल जाए बाप और बेटी के रिश्ता। अरे बाप के मया अउ दुलार देखे हस, बाप के नफरत नहीं देखे हस। नहीं बाबू, आज नफरत कहिदेस बाबू, जेन दिन मोर महतारी के चिता जलाएस बाबू, ओ दिन संतोषी के चिता जला देतेस बाबू। संतोषी, अरे ये संसार में, दुनिया में आँखी कस काजर बेटी रहेस मोर, आज ले मोर लिए मर गेस। नहीं बाबू, ऐसे मत कह बाबू। हे भगवान, आज देख तो बाप ला गोहरात हे, बाप का जवाब देथे। लेकिन हाँ दाई हो, आज तुंहर बीचन म, ददा हो, सबो झन के बीच म कहत हंव, अगर झूठ बोलत हंव बाबू, ये चार समाज के बीच म तोर कसम बाबू। संतोषी। हाँ बाबू। आज बाप के मुड़ी में हाथ मढ़ा के का साबित करना चाहत हस, बता। देख तो बाबू, आज जिंदगी में का हे बाबू। संतोषी। हाँ बाबू। रो मत। अरे मैं तो उही दिन जान लेंव, जेला तोला मैं 4 दिन बर लाए बर गे रहेंव। तैं बोले, बाबूजी, मोर सास, मोर घर परिवार मोला रखथे अउ बकथे, बांझ कहिके पुकारथे, वही नाम से मोला चिल्लाथे कहेस। मैं समझ गेंव कि वास्तव में तोर दाना पानी सुख शांति वो घर में नहीं लिखे हे। हाँ बाबू। संतोषी। का हे बाबू? मैं तोर बर कहाँ से ला के लेवंव बेटा? देख तो बाबू, आज सबके लोग लइका मन बढ़िया बढ़िया हे बाबू। ए अभागिन के गोद म तो खोरवा अंधवा साला तो दे। हाँ बेटा, अगर माटी पथरा के होतिस त मैं कुम्हार भैया के पाँव तरी गिर के कहितेंव, कुम्हार भैया, आज मोर बेटी बर एक झन लइका बना के दे दे कहितेंव, लेकिन ए जग म वइसन होवय नहीं, त मैं तोर बर कहाँ से लइका ला के देहूँ संतोषी, कहाँ से लइका ला के देहूँ? का करबो बाबू, आज लकड़ी कठिया के घुना ला दुनिया देखथे बाबू, आज ये मानुष तन के घुना ला कोई नहीं देखे बाबू। हाँ बेटा, आज तोर ससुरार के मन तोला मार पीट के निकाल दिस त निकाल दिस। हाँ बाबू। आज ये अभागा बाप ह तोला कहाँ लेके फेंकही बेटा? हाँ बाबू। वाह भगवान, आज रिश्ता जोड़े तहीं अउ रिश्ता तोड़े तहीं, कइसन लीला अपरंपार हे भगवान तोर। ये भुइयां ला छोड़ी कहाँ जाना, ये माटी ला छोड़ी कहाँ, कहाँ तैं जाबे रे लाला, भुइयां के करजा चुकाना, हाँ हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। बाबू। हाँ बेटा। हमला तो मर जाना ठीक हे बाबू। नहीं बेटी, ये संसार में तो तुहेला देख देख के जियत हंव ना बेटा। शकल दिखाना भी बेकार। ए पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। ओ, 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 ओ। ए पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम ले रिश्ता निभाना। हाँ, हाँ रे लाला, भुइयां ले रिश्ता निभाना। संतोषी बेटा। हाँ बाबू। आज जेन दिन तोला विदा करके भेजे रहेंव, हाँ बाबू। ओ दिन मोर घर हर सुन्ना शमशान नहीं लगत रहिस बेटा, लेकिन आज हर तरह से टूट गेंव मैं संतोषी, हाँ बाबू। हर तरह से टूट गेंव। कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहो तुम, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा। तेरा किया आगे आएगा हल करने का, झन कर गुमान, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान, फल कर मुकाम, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। चल, मोला ना मोर मंगलसूत्र वापस मिल गे, एकर सूचना ना मैं घर डाल देवंव। ए जी, सुनते हो? हाँ, का बात हे, बता। मुझे है ना, मेरी मंगलसूत्र वापस मिल गई। मंगलसूत्र वापस मिल गे? हाँ। देख खुशबू, आज ये तोर छोटे से गलती हे, आज मोर घर ला बर्बाद कर दिस खुशबू। इही ला पहिली ल बता दे रहतेस कि मंगलसूत्र मिल गे करके, त मैं आज संतोषी ल मार पीट के नइ निकाले रहतेंव खुशबू। क्या छोटी सी मंगलसूत्र के लिए दीदी को मारपीट कर भगा दिए? हाँ खुशबू। तो आप जाओगे ना, दीदी को तो लेकर के आओगे ना? देख खुशबू, अगर कहीं मैं तोर दीदी ला जतके पन मार के निकाले हवं खुशबू, अगर कहूँ मैं तोला मार के निकालतेंव त तैं आतेस का? तो आप दीदी को ले जाने नहीं जाओगे? नहीं जाऊँ खुशबू, अगर जाहूँ फिर भी वो नहीं आ पाए। तो फिर ठीक है, चलिए, मैं इस घर की कामकाज संभालती हूँ। हाँ, ले चल, ठीक है। देख ले, मैं का सोच रहे हूँ, का होगे? मैं तो ना दीदी से ज्यादा मया करथे कि मोर सन इसकी परीक्षा लेके देखत रहे हूँ, ये पूरा उल्टा पुल्टा होगे। चल, देख ले, जेला शादी करके लाए रिहिसे, सात भंवर परा के लाए रिहिसे, ओला तो ना छोटे से मंगलसूत्र बर ना मार पीट के भगा दे। अउ का पता, मोला तो ना छोटे से पान ठेला ल उठा के लाए, महूं ल दू चार दिन रखही, ओकर बाद ना महूं ल भगा दे। देख ले ना, मैं घर ले खुदे पैसा निकालंव, ओकर बाद ना घर ले खुदे निकल जाहूं। अउ जैसे वो डोकरी डोकरा मोर दीदी ल काम बूता करवा के घर ले भगाए ना, तैसे उमन ल काम बूता कराहूं, तब पता चलही कि दूसरइया बहू का चीज होथे। ए बुड्ढी! काय टिकाय वो? काय बेटी? और आपकी वो कहाँ है? कौन है बेटी? Your husband. नहीं पहनी बेटी। क्या? पैंट हो? मैं पैंट की बात नहीं कर रही हूँ। मैं आपके बुड्ढे की बात कर रही हूँ। डोकरा वा? हाँ। है ना बेटी? बुलाइए उसे। ए डोकरा! का होगे फुटहा टेपरा? आना, बहू बलाथे हो। बहू बलाथे? हाँ। चल, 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 चल। ए दे। आ गई तुम बुड्ढी और ये आपका बुड्ढा। ए दे, डोकरा। ओए। मोला गुड्डी अस कथे ओए। मोला गुड्डी कथे वो। अउ तोला? बेंदरी बरोबर नाचत हे, नाचे नइ आथे तोला? कूदत हस बेंदरी बरोबर। ए बुड्ढी! काय बेटी? एक काम कीजिए, जाइए और जा करके ना मेरे लिए ना चेयर लेकर आइए। ए दे, डोकरा। ओए। एक काम कर। कैसे? ते सीधा उहाँ जा। कहाँ? नाथ गाँव। काबर हो? उहाँ ले आरा लेके लानबे। मैं? तब? ए बता रे बुलडोजर। काय वो? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? गंगा बहू ए। दला, चेयर के मतलब समझथस? अंग्रेजी में चेयर अउ छत्तीसगढ़ी में कुर्सी। सही बात। हव, कुर्सी मंगात। जा लान दे। तोर बहू आय नहीं। आय नहीं तोर बहू। हाँ, जा ला। लानबो। काबर नी आनबो? जान ले कहूँ बहू ह लंबा होइस, लंबा लइका होइस। मोर ही सारा बिल्कुल जान ले। अब कइसे कहा तले? ए बुड्ढी, ये मेरे लिए है। त मैं नहीं बैठुआ? ये आपके लायक ही नहीं। त हाँ, कुर्सी में बैठे के लायक नहीं हस, बेलायक हस। ओमे बहू बैठी। मीच बैठू कहत हो। एक काम कीजिए, जाइए और जा करके ना मेरे लिए ना वाटर लेकर आइए। डोकरा, ओए! एक काम कर। हाँ। ते सीधा खैरागढ़ जा। अच्छा। उहाँ ले अगर अद्धी नहीं मिलही ना, हाँ। त बाटल लेके लानबे। मैं हाँ। त। ए बता रे पेटली, कोन कहाथे? बहू कहाथे। काकर बहू ए? गंगा बहू ए। जला। वाटर के मतलब समझथस? मैं समझथव। अंग्रेजी में वाटर अउ छत्तीसगढ़ी में पानी। वो पानी मंगात। सही वा? हौ। जा लान दे। तोर बहू आए नहीं। वो तो आए। हाँ, जाला। तिही करते रहो ओकर सेवा सत्कार ला। लानबो। हाँ, जाला। काबर नहीं आनबो? पाबे। मया के बसती बसा ले रे, नैना ले। नैना ले रे, मया के बसती बसा ले रे, मया के बसती बसा ले रे, नैना ले। नैना ले, नैना मिला ले, मिला ले वो, नैना ले, नैना मिला ले, मिला ले वो, नैना ले, नैना मिला ले, मिला ले वो, नैना ले, नैना मिला ले। चल। ला लिया? अब एक काम कीजिए, जाइए और जा करके ना मेरे लिए ना लाइफबॉय लेकर आइए। ए, डोकरा। ओए। मोला लाइट मार कथे हो। तोला लाइट मार कथे हो। का? मार दे। मार दो। मार दे। मार दो। मार दे। काबर हड़बड़ हड़बड़? ला, ला, ला। You stupid! डोकरा हो! मोला पीपी खाबे का कथे हो? तोला पीपी खाबे का कथे हो? ताओ। स्टूपिड के मतलब समझथस? स्टूपिड के मतलब हे ते पूरा बेवकूफ हस। बेवकूफ हस कहाथे बहू। कुछ समझती हो? समझथंव ना बेटी। लाइफबॉय का मतलब समझती हो? कुछ नहीं समझती। मैंने आपको नहाने वाली साबुन मंगाई थी। तो ते काय बॉय बॉय कहत रहे हो? उसी का नाम है लाइफ। मतलब साबुन। हाँ। डोकरा। ओए। एक काम कर। हाँ। ते सीधा जा दुकान। मैं? उहाँ ले साबुन लेके लानबे। अच्छा, मैं जाहूँ? त। ए बता रे पोतना। काय वो घलिपनी? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? अपना बहू है। अपना बहू ए। जाला। मैं दरार गेंव दाई हो। ईमान, एमेर हा कहूँ ना, लकड़ी कटोतिस, एमेर दू फांक चिरा जातिस। सहग लिखे साथ हे। हैं? तालो मेर चिरा जातिस त फिर भी कि चिपकाते। तो के दिन काम दिही? अरे दू दिन तो काम दिही। बहुत फटही चे। अरे जाला। लानबो, काबर नहीं आनबो? ला लिया? त बेटी। आपके यहाँ इतनी बड़ी बड़ी साबुन मिलती है? आई, मिलथे ना बेटी। हमर पेट वाले गांव में यहाँ लंबा लंबा साबुन, यहाँ चाकर चाकर साबुन बेटी। अब साबुन ला लिया तो एक काम कीजिए, अब मुझे नहलाइए। हो नहीं गया अब। ए वो, ओए। एक काम कर। कैसे? जा न बहू नहुआ दे। मैं नहुआहूँ रे। तो? तैं ह लायस बहू नहीं। हाँ? बहू लायस नहीं। अब बहू ल मैं नहवाहूं तभी रे बने, तो गांव बस्ती के देखही त बने कहाथे नहवाथे कही। बने कही वो ना, बहू नहवाथे कही तोला। जा नहवा। तोर लाय हरंव बहू ह, जतका सेवा करना हे, पूरा सेवा कर, ताते भोजन, ताते पानी खवा जा। खवाबो? हाँ, जा। काबर नी खवाबो? लइका तो ओसने होही ना लंबा। हैं? खवाबो? एक काम कर, चल पथरा म बइठ। तोला पानी से का काम हे? हम पानी धरे हन। चल। चल बेटी, बइठ। तोला का काम हे वो जिया से वो? तें नहवा भाई। अउ चांदी जैसा रंग है तेरा, अउ सोने जैसे बाल। एक You mental! वाह, वाह, वाह। काबर नाचत हस ओ? काबर नाचत हस? मोला मैडम आय कथे ओ। तोला मैडम अस कथे ओ? अब पढ़ाबे ओ गांव के मन ला। आई, तोला पहिली पढ़ाहूं ओ गांव। तेखर बाद गांव वाले ला पढ़ाबे। मेंटल के मतलब समझथस? मेंटल के मतलब हस ते पागल हस, पूरा पागल। ए बुड्ढी, काय बेटी? कभी जिंदगी में किसी को नहलाई हो? किसे नहलाई हो? आई, हमन डोलकहा, हमन डोकरा, ढोलकहा पानी रुकोय, हमन डोकरी डोकरा नहान। तुम्हें एक भी काम ठीक ढंग से नहीं आ रही। होथे ना बेटी? नहीं हो रही। होथे ना? एक काम कीजिए, ये मेरे कुछ कपड़े हैं, जाइए जाकर इसे धो कर लाइए। होनी के भले कहीं रहय, फेर आज ले मोला संतोषी काम बूता नइ करवाइस। भले बिचारी कहाँ रहय भाई। तोर गंदा जबान हे संतोषी बहू के नाम मत ले, मैं बता देहूं। ओकर नाम लेथे हो। तोर मुंह लेथे। हम बांझ के नाम नइ गोठियान। ओकर नाम ले बिना तोर पाप नइ कटे। ए ओ। काय? एक काम कर। हाँ। ते सीधा तरिया जा। मैं? बहू के ओढ़ना कपड़ा ला कांच के लानबे। मैं हा? त? ए बता रे सुसनखा। काय वो? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? गंगा बहू ए। जा, धो के ला जा। मैं अकड़ जाहूं का दाई। ओ मर जा, वइसने कामे करत हस ते। जाबो? काबर नइ जाबो? तावा। दरुहा भाड्डू नहीं तो। करा रथनी बोरी। आ तोर छुनुर छुनुर पैरी के पहिली पहिन के देख ले लावा, तरिया में कोन देखही? घर में पहिनबे त कई झन टुआ डारा देखथे। अब बोला निकला कि काका, लाली, लाली। यहाँ काय पोंडा हे वो? होई दाई हो। आज ले हमन अइसन जाली नइ पहिनन ददा। एला कइसनो पहिन ले बहिनी, अंग अंग ह दिखत हे। ला, या। यह काय वा? नारा बियारा दाई। इही ल ब्लाउज कथे का वा? हमर जमाना म पोलखर कहन पहिली। ए हा हमर से नइ जमे दाई, ओ बटन वाले पनथे। अरे, अरे, लाला पिया दिहूँ तोला कोकला। ए कोको कोला नो हे दाई हो, स्प्राइट हे। हाँ, काय गाड़ी टेकनी हो? हम कभू नइ पहिनेन, भगवान कसम नइ पहिनेन। गिजगिज करे गिजोरी, रायपुर के बहू हे वो। हाँ, रायपुर के बहू हे, एक से एक पहिनथे रे बहिनी, भगवान कसम। हाँ? डोकरा, ए दे, सुखो दे। ते धो के लायस नहीं, जा सुखो कबे। सुखो दे। सुखो दे। आओ। ए बुड्ढी। काय बेटी? एक काम कीजिए, मेरे लिए ना गर्मा गर्म कॉफी लेकर आइए। ए, डोकरा वो। का वो? बहू हा सहीच के पढ़े लिखे हे। हाँ। ते सीधा जा दुकान। अच्छा। उहाँ ले कापी अउ पेन लेके लानबे। मैं? जाओ। ए बता रे। काय वो? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काखर बहू हे? गंगा बहू हे। जा ला। जा ला। काफी, काफी के मतलब समझथस? त ते नइ जास वो? तोर बहू आय नहीं। हाँ, जा। जाबो। काबर नइ जाबो? चले देबे, काला चले चला देबे, कापी पेन ला। का हो? कापी पेन नइ मंगाय हों। काफी के मतलब समझथस? काफी के मतलब होथे चाय। वो चाय मंगात हे। अंग्रेजी में नाव धरे काफी अउ छत्तीसगढ़ी में चाय। वो चाय मंगात हे, जा ला। सही वा? हौ। मैं कापी पेन कहात हों। हौ, लिखही तहां लाबे। सही। चलो। ए, वो रंगीला कैसा जादू किया। ए! रंगीला कैसा जादू किया। पिया, पिया बोले मत। बाहों में छुपा के, बाहों में छुपा के क्या किया, हो रे पिया हो। ले बेटी। ला लिया? और इसे किस में बनाई हो? गैस। कौन सी गैस? गोबर गैस। और इसमें क्या चीज डाली हो? आई, बेसरा पत्ता बनाए हों, लकर धकर में डिस्पोजल ह नी मिलत तहाँ ले गिलास में ला। मैं आपको पूछ रही हूँ कि आपने इसमें कितनी चम्मच चीनी डाली है? डोकरा। ओए! बहू हा चीनी हथौड़ी मंगाथे। तो चीनी हथौड़ी हम कैसे करबो? हमर घर तो पूरा ढला गे, प्लास्टर हो गे। ये कहाँ थे हो? बहू हा, ओ चीनी हथौड़ी नी मंगा रे। अंग्रेजी में चीनी अउ छत्तीसगढ़ी में शक्कर। मतलब? के शक्कर, के चम्मच ना सो का चाम शक्कर तेला। डाल ना बेटी, देख नाच रे। तो फिर तो ये बहुत स्वादिष्ट हो गया। है ना बेटी? तो पी लो इसे। दिल खोल के पी ले। भगवान कसम मैं जान रहे हूँ, उल्टी करी तहाँ ते जान ले पेट में लइका सचर गे। हम उल्टी करेन तहाँ रमेश होइन। उल्टी करे त रमेश त होइस, वो उल्टी नहीं करत। ते चाय बनाएस ना, चाय पत्ती ज्यादा डार देस करू, तेकर सेती फेंकत हे। सही वा? हो। मैं उल्टी करत हे कहा थो। चल। अब एक काम कीजिए, मुझे है ना 50,000 पैसे दीजिए। ए, पैसा मांगे तहाँ ते जान ले पेट ला चेक करवा ले जाहूँ कहा थे। हमू करवाए हैं। हाँ? पेट ला सोनोग्राफी करवाबे, पेट में लइका हुड़बुड़ हुड़बुड़ करथे त बढ़िया लगथे। डोकरा, ओए! पैसा कहाँ हे ओ? मैं का जानथंव पैसा ला? मैं पैसा कौड़ी धरथंव? अरे सही ताय ओ, पैसा ल मैं धरे हंव। ए बेटी, हाँ? का रे? अउ कहाँ जाथस बेटी? मैं यहाँ से सीधा नांदगांव जाऊंगी और वहाँ के फाइव स्टार होटल से है ना, कॉफी पी कर आऊंगी। डोकरा? ओए! मैं तीर तार में नइ जांव। हाँ। सीधा राजनांदगांव जाहूँ। अच्छा। अउ उहें ले पाइप निकाल के लाहूँ कथे वो। बहू ह। ताव? बहू नांदगांव जात हे। जात हे। पाइप निकाल के लाही। लाही। पाइप ला खन के गड़ियाबो। गड़ियाबो। ओकर संग में खन के गड़ियाबो। कइसे हो? वो पाइप निकाले नइ जात हे। घर में तें खाना बनाथस ना, तोर हाथ के खाना नइ मिठाय। एक काम कर। कइसे? तें रांधबे। अच्छा, मैं रांधहूँ? ताव। अउ तें खाबे बइठे बइठे। ओ ह ना नांदगांव जाही, नांदगांव जाके ना उहाँ चाय पीही, नाश्ता करही, उहाँ खाना खाही। घर में तें खाना बनाथस ना, गोबर कचरा करथस, हाथ में तें ह, तोर हाथ के सुंगंध नइ जा रहय। सही बात। हो, एकर सेती नइ मिठाय ओला। त हमू जाबो एकर संग। बहू संग में। ताव? घर के बुता ल कोन करही? तें हो। मैं नइ करंव घर के बुता ल एके झन। चल जाबो खेत डहर। करबे, करबे। चल खेत डहर जाबो, चल। चल, मोला इतना पैसा के जरूरत रिहिस हवय, अउ मोला पैसा मिल गे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला घर में लाए ना, ओला जाते जात हे ना, एक सबक सिखा के जांव। ए जी, सुनते हो? अब है ना, मैं इस घर में रहना नहीं चाहती। हैं? मैं इस घर में रहना नहीं चाहती। ए, तें का बोलत हस खुशबू? इस छोटी सी घर में है ना, मेरी दम घुट रही है। एक काम कर। हाँ? अगर तें ए घर में नइ रहना चाहस ना, तोर दम घुटथे, कोई बात नहीं, हम राजनांदगांव जाबो, वहाँ कोई जगह किराया में मकान लेके हमन उहें रहि जाबो। किसके साथ? आपके साथ? हाँ? मैं तो आपके साथ एक पल भी रहना नहीं चाहती। ए खुशबू। हाँ? ए तें का बोलत हवस? आज मैं ह तोला लाने हंव कहिके, तोर खातिर मैं ह आज अपन बिहाती बाई ल मैं ह मार पीट के घर ले निकाल देंव, अउ तें मोला छोड़ के जाहूं कथस खुशबू? मत जा खुशबू। नहीं, मैं आपके साथ रहना ही नहीं चाहती। का गलती, अइसे का गलती कर परेंव मैं ह खुशबू, तेखर बर तें मोला छोड़ के जाहूं कथस खुशबू? गलती तो आपकी ये है कि आपने जिसे शादी करके लाए थे, सात भांवर पर आके लाए थे, उसे तो छोटी सी मंगलसूत्र के मार पीट कर भगा दिया। और क्या पता, मुझे तो छोटी सी पान ठेला से उठा करके लाए, मुझे भी दो चार दिन रखोगे, उसके बाद मुझे भी भगा दोगे। वइसे बात नहीं हे खुशबू, अगर तें मोला छोड़ के चल देबे खुशबू, मैं कहाँ जाहूँ खुशबू, बता, मैं कहाँ जाहूँ? तुम कहीं भी जाओ, मुझे इससे क्या करना, मुझे रहना ही नहीं। नहीं खुशबू, तें मोला छोड़ के नहीं जा सकस खुशबू, तें मोला छोड़ के नहीं जा सकस। तो सुनो, मैं इस घर से जाते जाते है ना, आपको अलविदा के साथ साथ एक तोहफा देना चाहती हूँ। कोई बात नहीं खुशबू, नहीं राहूँ कथस, त दे का देते तेला। तो आप तोहफा लेने के लिए तैयार हो? हाँ, बिल्कुल तैयार हूँ। अलविदा, और ये रही आपकी। ए खुशबू। बदनाम होगे गोरी वो, तोर मया म पगली बदनाम होगे वो। बदनाम होगे गोरी वो, बदनाम होगे गोरी वो। तोरे मया म पगली बदनाम होगे वो, तोरे मया म पगली बदनाम होगे वो। ला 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 ला, ला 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 ला। मन तो करथे डूब जातेंव ए बोतल के शराब मा। तोर छोड़ मोरो कोनो नइ हे ए दुनिया संसार मा। ओ, मन तो करथे डूब जातेंव ए बोतल के शराब मा। तोर छोड़ मोरो कोनो नइ हे ए दुनिया संसार मा। जीव के काल होगे गोरी वो, जीव के काल होगे गोरी वो। मत जा खुशबू, मोला छोड़ के मत जा खुशबू, मत जा खुशबू। तोरे मया म पगली बदनाम होगे वो, तोरे मया म पगली बदनाम होगे वो, तोरे मया म पगली बदनाम होगे वो, तोरे मया म पगली बदनाम होगे वो। काय हड़बड़ हड़बड़ होत रे? खुशबू, छोड़ के मत जा खुशबू। काबर रोवत हस रे? खुशबू। ए मुकेश! मुकेश! काबर रोवत हस रे? खुशबू! खुशबू, ते आ गेस खुशबू। आ गेस का रे? दाई, खुशबू मोला छोड़ के चल दिस दाई, खुशबू भाग गे दाई। मुकेश, ओए। मत रो बेटा, पाँव हे त पनही कंकाल नइ हे, हैं? डोकरी करा पैसा के फैक्ट्री हे, 50 झन बहू ला लिही। हाँ दाई। चल, तेखर मा रोवत हस रे, रोवइया रोवय, हम नइ रोवन। हाँ, कइसे संतोषी? तोर कपड़ा गंदा हो गे हे, दे ना, मैं तरिया जात हंव। हाँ, ले जा, जल्दी आ जाए बेटा, हैं? हाँ। लीला हवे अपार, ब्रह्मा के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्मा के लिखा भैया कटय नहीं। लीला हवे अपार, ब्रह्मा के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्मा के लिखा भैया कटय नहीं। का करम करे त भैया मानुष तन ला पाए गा, का करम करे त दीदी वो मानुष तन ला पाए वो, आए हस अकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे, आए हस अकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे। सुर बिना सुरता, ब्रह्मा के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्मा के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्मा के लिखा भैया कटय नहीं। कइसे भांचा, तुंहर गांव के तरिया कते डहार हे? अउ मैं गरी खेले जात हंव। Hello, hello. अरे दादा रे। ए, भौजी से दिखथे, भौजी। हेलो। हाँ, पाँव परत हंव गुड्डू। हाँ, खुशी रह भौजी, खुशी रह। अरे दादा रे। ए, काय भौजी? कहाँ काय? ये, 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 ये। काय? कइसन अकन भाजी टोरेस भौजी? मैं भाजी थोरे टोरे हंव त। का? तैं ह ना कका बनने वाला हस, मैं माँ बनने वाला हंव। अरे दादा रे, लड़कू कका बनने वाला हे। ए भौजी। काय? त भैया नइ जाने? नहीं। त कतेक दिन होगे त? मोला ना मोर बाबू मन घर आए 6 महीना होगे। 6 महीना? हाँ। ए दादा रे, त मैं भैया ल बता के आत हंव। हाँ। टाटा। बाय बाय। अरे दादा रे, बाय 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 बाय। हेलो। चल, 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 चल। रसिया मोर बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। रसिया मोर बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। ए भैया। का रे? कइसे लड़कू? भैया। हाँ। अरे खुशी का। खुशी? हाँ। का खुशी रे? हाँ, तोला नइ बतांव। काबर रे? तोला बड़े दादा संग रे बताहूँ। सही रे। राजा छत्ते हैं। हाँ, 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 ले हाँ। बाबू कर बता। चल, चल, हम बड़े दादा करन बताबो। ए बड़े दादा गो, बड़े दादा। कोन अस रे? अरे लड़कू कहाँ गो? लड़कू? ओए। कहाँ हस बेटा? ते कहाँ हस गो? बड़े दादा। ई डहा खुसरे तोर बड़े ददा। अरे, ई डहा ले आवाज आत रहिस बड़े ददा। ये डहा ले आवाज आही रे। हाँ? का बात हे रे? बड़े ददा। ओए। खुशी के बात हे का? हाँ? खुशी के बात हे। पूरा पागल, पूरा पागल होई लइका। वाह, ते पागल, मैं पागल, हमर पूरा खानदान पागल गो। ये रे बता रे लेड़गू, मैं पागल नहीं रहते, ते पागल कहाँ ले आते रे? हैं? सही बात हे गो। चढ़ जा मुड़ी ऊपर। बड़े ददा। का खुशी रे? मैं गरी खेले ल गे रहेंव, भौजी ल पहुंचाय रहेंव। संतोषी रे। ता? गौ। का गो? बने बेटा। अरे एकदम घोस घोस ले मोटा हे। अरे अपन बाबू घर आवे सुख में बेटा, है नी? हाँ। तेखर सेती ना बने चेहरा हवे रे ओखर। अरे भौजी देखे त मैं अकबका गेंव। त ते पानी भीतर काबर खुसरे रहे? अरे ओसन बात नहीं। त रे। भौजी ल देखे ना, हाँ। त कइसन अकन भाजी टोले हस भौजी कथों मैं। अच्छा। त ए भौजी कथे, ए भाजी नहीं गुड्डू। अच्छा। ते कक्का मारने वाला किस गो? गौ। ता गो। अरे दादा रे। ओहो। खुशी रे। अरे विचित्र। काय बात हे वो? काय मनाथस? खुशी। खुशी? हाँ। काय खुशी हो? तैं डोकरी दाई बनने वाला हस। ईमान। ईमान, अउ मैं डोकरा बबा बनने वाला हों। भगवान कसम। भगवान कसम। मैं केहेंव नहीं वो, मैं केहेंव नहीं। खुशबू काहे कहिके? खुशबू काहे कहिके? खुशबू के नहीं आथे। तब? संतोषी के आथे। नहीं, ते बइहात नहीं गेस वो। कोन हा? ते हा? तोला कोन हा बता दिस वो? लेड़गू। लेड़गू? हाँ। आहे वा? तब? लेड़गू? ओए, बड़े दाई वो। पाँव परत हों। कइसे करत रे? पाँव परे हों। त ते हा तोरे गोड़ के परत हस रे। हैं? त? भुला गे रहेंव। बड़े दाई वो। काय रे? ते हा खुशी के मारे पाट डरबे। पाट डरबे के नहीं कहा बेटा, खुशी के मारे नाच डरबे कथे। अच्छा, हाँ। बड़े दाई। काय रे? ते डौकी दाई बनने वाला हस वो। डौकी दाई बनने वाला हस के नहीं कहा बेटा। तू हाथ ले लकवा मार लेते हे का गो? डोकरी दाई बनने वाला हस कथे। टाइम टाइम ले नहीं। हाँ, वो उसने डौकी दाई। हव। खुशबू कहाथे? खुशबू के नहीं आय, संतोषी भौजी कहाथे। हाँ, संतोषी बेटी कहाथे। ले, ईमन गोठा फपथे वा। संतोषी कहाथे, संतोषी कहाथे। गिन के बहिनी, बहू ला 6 महीना होय घर ले निकले, हैं? अउ ओला लोग लइका नहीं देवय। कला लोग लइका दी बांझ ला। मैं तोर देखे हार गे हंव देवता, अउ देवत घलो होही, लेकिन ओ लइका ह लवारिस लइका आवे, ओ लइका बेवारस लइका ए। ते अस लवारिस, ते अस बियारस, ओ ह नो हे। कइसे हो? हो, एती आ। संतोषी बेटी ल ते कहाँ भेजे रहे? खेत डहर। खेत डहर भेजे रहिस नहीं? हाँ। मैं ह काय बूता करत हे, सीख देखे ल गेंव ना, तो हाँ। आमा ला टोर टोर के खात रहिस हे। हाँ, हाँ। त कइसे खात हस बेटी, सीख के हमें ओला? हाँ। त मुंह म खात हो कइसे होही? त मुंह म तो दुनिया खाथे का रे? नहीं, कहित नहीं होही वा। अरे हाँ, मुंह म कइसे? हाँ। त तोला का पाय के अम्मट अम्मट खाय के मन लगथे बेटी केहेंव? हाँ, हाँ। त ओ कथे, 3 महीना हो गे बाबूजी से कथे। हाँ, अपन पेट ल देखाथे धोंधो। संतोषी किहिस। सही वा? हव। त ए बात ला मोला उही दरी नहीं बताते वो। ए बात तोला काला बताहूँ? डंपर अब भ्रष्ट हो गे, स्टेपनी फिट हो गे। एक काम कर। कइसे? बहू हा रानी डहर रही शोभा नहीं देवय। हाँ। बहू सीधा लानबो खैरागढ़। चल। चल जाबो। ए लड़कू, ओए। चल जाओ बहू लाला। चल रे मुकेश। मुकेश, चल, चल, चल। लगे रे। रहिथे दीवानी तोर बर मोर मया लागे रहिथे, लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया लागे रहिथे। लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया, लागे रहिथे, लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया, लागे रहिथे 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 तोर बर मोर मया, लागे रहिथे। कहाँ जाबे ते, हाँ? बता, भागत जाबे। कतका भाग जाबे। पागी पटका खौस नहीं हे ला। कोई देखिस का वो? नहीं, ये तू बइठे ते मन आँखी ल मूंद के बइठे। हम का जानन दई? का जानबो दई? अभी सुने बर हे चिक्कन पागी पटका चेत नहीं सुने ततके में। आई? भौजी देखी तो काने छूट जाए। काने छूट जाए बेटा। अरे रे। हम खुशी में नाचत हन वो। खुशी में नाचत हस। हम का जानबो थी उधर की। बड़े दादा, ओए। एला नहीं लेगन गो। हाव। हाँ? एला नहीं लेगन रे। ए तो अभी ना देख, सुने भर। का वो? एक काम कर। कैसे? अउ कामे जाबो? हाँ? कामे जाबो? बस में? हट। हम बस में नहीं जान। कामा चल देबे? बस में हद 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 होथे। हाँ। तो? तो कामा जाबे? हाइवा म जाबो। अच्छा, हाइवा म जाबे? जाओ। हाइवा म जाबे, जेक ल टांगही अउ गड्ढा म लेके पाटही, वो पाटे वाले काम करथे। तोला कहाँ ले घुर पोतना? अभी सुने ततके म तो पागी पटका चेत नहीं। अउ उहाँ बहू ल देखबे तो कान ही छूट जाही तो। तेखर तोला नहीं लेगों रे। तोला कोनो में धारा में बांध के जा। ए रहा बांध तोला रे। गुछू ते कंडेर सास मन उड़ा गुछू, उड़ा गुछू। इही में रबेर छेरिया ते। लड़को! ओए! कात रे? कतरा हर रे? ए चीज दे। ए रहा दे। लड़कू रे। ओए! सब छेरिया हा। बांधे म रथे। ए छेरिया बांधे म रथे। मोर आत ले ते डारल खा के डर रबेर छेरिया। आहू तहूं तोला अत्ते सार धुरपैया दूहूं मैं। हाँ, तोला धुरपैया। चल लड़कू, चल। संगवारी रे मोला झूलना झुलाबे आमा के डार मा। संगवारी रे मोला झूलना झुलाबे आमा के डार मा। कभू तरिया कभू पार मा आबे, कभू तरिया कभू पार मा आबे, राखी ले मया ला बांध के, मया बांध के। निर्मोही रे मोला झूलना झुलाबे आमा के डार मा। संगवारी रे मोला झूलना झुलाबे आमा के डार मा। निर्मोही रे मोला झूलना झुलाबे आमा के डार मा। संगवारी रे मोला झूलना झुलाबे आमा के डार मा। बड़े दादा, क्या गाना सुनास गो? कोन हरे? ते हा? अरे कैसे करबे रे, बहू लाय जात हन रे। हैं? बहू लाय जात हन खुशी के मारे। अरे। अरे, लड़कू। अरे। इही ताय रे। इही आय। समधी मन के घर इही आय। ओ। मैं चिल्लात हों रे। हाँ, चिल्ला। ए, समधी महाराज घर म हो जी। कोन जी? रोय। कोन रोय? रोय। ओए, कुकुर हे बड़े दादा। कुकुर ल तुंहर बांध के राखहूं जी। मुंदा गो। काला रे? कुकुर भूंकथे ते ना। त काला मुंदबे रे? नाक ला गो। त नाक ला मुंदबे त कइसे होही हो? नहीं सुनाय। कान ला मुंदबे त नहीं सुनाय। कंफ्यूज हो गिस गो। अरे लेड़गू, मैं चिल्ला के देखत, हाँ, समधी महाराज ला। चिल्ला। वो कुकुर ला बांध डरिस होही। ए समधी महाराज। अरे जोहार, जोहार। जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। तें जी चिल्लात रहे। हाँ, मही चिल्लात रहे जी, ओ पार ले, गली पार ले। हमर कुकुर दौड़ जाती तब। अरे वही डर्रा के भागत रहन हमू। अरे खुश रह। मैं ओला भर के लेके जाता हूँ, कुटकी कुट। अरे पाँव परत हों भैया के ससुर। हाँ, खुश रह बेटा, खुश रह। कैसे समधी महाराज? तुही मन बस दिखत हो। हाँ। अब मोर बेटी कहाँ हे? तैं बोले रहे 4 दिन के बाद तोर बेटी अउ तोर दमाद ला भेजत हंव के। हाँ। अउ आज मैं ओखर मन के इंतजार करत, आज मालूम हे, 4 दिन ला 4 साल के बराबर कर। तब बता मोर बेटी कहाँ हे तेला। अरे देखा ना गो, समधी महाराज कहाथे। का कहाथे? घिच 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 करे म नहीं बने भैया, तैं बता मोर बेटी कहाँ हे तेला। मोर बेटी कहाँ हे तेला बता। अरे घर में कहाँ ना गो? मैं देखे हंव मैं भौजी ला। त हमर घर में रहतिस त ओला घर में की बतातेंव नहीं रे। हैं? अरे उखरे घर हे। देखेस रे? हाँ, हम भौजी ल पूछे हन ना। ठगथस तो रे? अरे नी ठगों ना गो। चल ठीक हे बेटा, एक बार अउ पूछ के देखा। अब पूछ। समधी महाराज। जी। तो संतोषी बेटी हे तुंहर घर नइ हे? मोर घर नइ हे। अउ तैं सोच बाय बता, नहीं त ना इही गांव में, इही गांव में नियाव सकेलहूं, पंच पटेल सकेलहूं, ओतको म नहीं माहे थाना डहर जाहूं रिपोर्ट करे ला। अब बता रे बेटा, अब बता। अरे ददा रे, जौहर हंथस गो। समधी महाराज कहाथे, हाँ? मोर बेटी कहाँ हे तेला बता, अउ नहीं बताबे त पूरा बस्ती भर के बैठक सकेलहूं कहाथे। अरे सकेलन देख, पैसा पाबो। कहाँ पैसा पाबे? डांड़ नहीं पान देबे तैं। मैं देबो? हाँ ता? हम नहीं देन हमन, हाँ। हाँ। चल, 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 पूछ। ए, हड़बड़ हड़बड़ मत कर। हड़बड़ात हस, बिकट जादा हड़बड़ात हस। सुन समधी महाराज, हाँ। आ हे मोर लइका हे। आ हे? आ हे। अरे दादा रे। आ हे कथे रे। आ हे कथे गो। खुश रह बेटा, खुश रह। ए संतोषी। हाँ, काय बाबू? जा बेटा, पानी वानी दे, सगा हे, हमर घर मेहमान आ हे। कोन आ हे बाबू? हाँ, हमर समधी महाराज आना हे। हाँ, ले का होही? पाँव परत हंव बाबू। कतका सुग्घर दिखत गा। अरे ददा रे, बड़े ददा भौजी चुमा, तमू चुमबो भाई। नहीं बने बेटा। मोला नहीं बने। नहीं बने, तोर नता नहीं बने चुमे के। अरे यार, कुछ तो। चलो ठीक हे। समधी महाराज। कैसे? मैं ना एक खुशी सुने हंव ना। बस, बस, साले, साले। हट, हट। ओए। भैया के ससुर के कैसे आगू फट गे गा? अरे, फटे नो हे बेटा। हाँ? ओ हाँ, डिजाइन हे। नहीं, नहीं, तो। हाँ? डिजाइन हे, डिजाइन। डिजाइन हे? हाँ। अरे, त मोरो बर डिजाइन। बड़े ददा गो। ओए। मोर दू ठन फूट गे। फूट गे? हाँ गो। अरे। दू ठन पौवा ले रहे तेन फूट गे गो। चुप बेटा, चुप रे, चुप रे, चुप रे, चुप रे। ए, हाँ, दू ठन पौवा धरे तेखर बर रोथस रे। चुप, जा, जा, तोर बर खैरागढ़ में ले दूं। काय चुचवाथे रे? वो कहीं नो दादा। समधी महाराज। ए बड़े दादा। ओए। ए नाक में महकथे धुन कामा महकथे गो? नाक में महकही धुन कामा महकही रे? महकथे तेन नाक डाल सुंघना आथे। अरे, मैं कते डहर रखा था? समधी महाराज, वो लेड़गा ह ना, दू ठन पौवा धर के लाय रिहिस, तेन ह फूट गे कहिके रोवत हे। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। समधी महाराज, जी, जी, जी। मैं ना एक खुशी सुने ना, तब बेटी संतोषी। अरे, बड़े दाई के पागी। पागी? ए! बड़े दाई के पागी? तोर मुंह बंद करके रख। नहीं, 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 पागी पर क्या है? ओए। बड़े दाई के पागी कैसे हो गे रे? अच्छी। समधी महाराज, संतोषी बेटी ल जल्दी तैयार कर दे, हमन तुरंत संग में लेगबो। कोई बात नहीं समधी महाराज, तैं ह अपन बहू ल लेगे ला हे, हाँ। मैं अपन बेटी ल भेजे बर तैयार हूँ। बिल्कुल। संतोषी? हाँ बाबू। सुनत हस बेटा? हाँ। अभी घर सन जाए लगे बेटा। का हमन लेगे बर आए हन। ले का होही? समधी महाराज, हमन लेके जाए बर तैयार हन। हाँ। चल ठीक हे। अउ जैसे भी कहीं आए, नाती आए चाहे नतनीन आए, तुरंत मोला फोन करके बताबे तैं। हम मोबाइल के रिचार्ज नहीं बढ़वान जी, हम साइकिल मोटर में आबो। साइकिल मोटर में आबे। तोर दादा अपन समधी ला मार दे। मैं बैठक सकेलहूं। सुनो। बैठक सकेलबो। तोरे सेती ता धोखा मारे हे। हैं? त ओखर आँखी नहीं हे? तोला अइसे मजाक करत करत समधी ल ठोंक डरे रे। हाँ, मजाक करे। समधी महाराज, ओए। संतोषी, ले जाओ बेटी। अउ मितानिन दीदी मन गोली दवा दे ना, तेला धर ले, समय समय में खा ले बेटी। अरे धरा ले, धरा ले, एके दरी खवाबो त अइसन लइका होही। एके दरी खवाबे। समय समय में खवाथे ओला, एके दरी नहीं खवाए। अरे, बड़ा समधी महाराज ला जल्दी कर तैयार कर दे, हाँ, चल ठीक, कोई बात नहीं। ले बेटी। जोहार ले समधी महाराज। पाँव परत हूँ बाबू। ले जोहार ले समधी महाराज। दुखिहरा द्वार काना। अरे, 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 अरे। दुखिहरा द्वार काना, शरण फोन लगा दे, फोन लगा दे। दुखिहरा द्वार काना, शरण में। चलो। दुख हरव द्वारिका नाथ शरण में ले लो। ए बड़े दाई वो। का रे? अरे भौजी आगे वो। कइसे? भौजी आगे। त मोला त बांध दे रे। अरे रांधे बने कोटकोटा खा लेन वो। रांधे नहीं बेटा, बांध दे। बड़े दादा। ओए। कइसे बांध देस गा? अरे, बंधाय ससुरे छेरिया। आई आगे सो। आगे वो। आगे सो। आगे वो। ए वो। ओए। अब का का लेबो? 1 किलो सोंठ लेबो। अब का लेबो? बादाम लेबो। अउ का लेबो? गुड़ लेबो। अउ का लेबो? चाय पत्ती लेबो। ए ओ, ए ओ। ओए। एक काम कर। हाँ। अगर कहूँ टूरी आगे, टूरी, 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 टूरी। अरे हाँ रे तोतरी। अगर कहूँ टूरी आगे। हाँ। त चड्डी बड़े लेबे। ओला कइसे करबो? अई, कभू कहूँ महूँ नी पहिनुआ। हत रे पेटली नहीं तो। बुढ़िया तो लाज लगथे रे। बहू आगे वा। तब? पानी बेटी, चल, बोला दे। तबलीग, तबलीग, तबलीग। डोकरा वो! ओए! गोड़ हाथ पिरात वो! गोड़ पिरात वो! हो! मोरा नहीं पिरात हे। तब? बहू के पिरात। बहू पिरात हे। चपक, चपक, चपक। मोर कनिहा एकदम पिरात हे। डोकरा वो! आवो। कनिहा पिरात हे। ओ। अब बताओ रे। मोरा नहीं पिरात हे। तब? बहू के पिरात हे। बहू पिरात हे। तब? मैं फोन लगावत हूँ। कइसे लगत बेटी? हेलो, हाँ, ड्राइवर कहाँ पर है? खैरागढ़ के दारू भट्टी में। अरे जल्दी भेज, जल्दी भेज, जल्दी, इमरजेंसी, जल्दी भेज। ऐसे, ऐसे, ऐसे। बड़े दादा। ओए। जा, जा, जा। आगे सो। अमरा देव। अमरा देव। हाव, हाव, हाव। मैं लड़कू कर फोन लगावत हूँ। हेलो। कइसे रे लड़कू? कइसे गो? कइसे कतका पन हे रे? अरे नस बाई सुत गे हे गो। नस बाई सुत गे हे? हाँ। त जान उठा के लाबे रे। Hello, hello, hello. Hello, hello, बड़े दाई वो। कइसे रे? नस बाई के पेट पिरात हे वो। नस बाई के? पेट पिरात हे। एक काम कर। हाँ। मिताइन घर जाना रे। काखर घर वो? गांव मिताइन नहीं हे रे। अरे हवे वो। जा बोला करबे। मैं जात हूँ वो। अब एक काम करबे। हाँ। बोलना फूटा। हेलो। हेलो। कइसे रे लड़कू? बड़े दादा सूजी लगाइस गो। सूजी लगाइस रे? हाव। कइसे रे? बड़े दाई वो। ओए। रुक रुक के पिरात हे, बाटल चघात हे वो। एक काम करबे रे। हाँ। पिरा नहीं, पिरा, पिरा, पिरा। हाँ। पिरा आही तहाँ ले ओ टूरी के मुंह में चुंदी ल बोजबे तहाँ ले के बचही। हैं? हाव, हाव। हाव, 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 हाव। हाव, हाव, हाव। बिकट जानथस घलक वो। आई, हम कई जन लहवाल के हन वो। तभे जानथस ते। जाओ। दे। ले। बड़े दादा। ओए। पीरा बढ़ते नहीं हे गो। कइसे रे? पीरा बढ़ते नहीं हे। अरे सूजी लगवा रे। अरे लगात हे वो, दू सूजी अउ लगा डरी। बाटल जगह, बाटल, बाटल, बाटल। अबे दे, आवत हे वो। गोड़ा चल लठिया गे वो, दे वो। पीरा बढ़त हे। चल, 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 चल। पीरा बढ़त हे, बड़े दाई। सही रे। हाँ वो। अउ कतका बेर लगही रे? मैं काला बताओं, अब कतका बेर लगही। लड़कू। ओए। अब कुछु कही आई बेटा, तुरंत फटाका फोरबे रे। हाँ। तुरंत फोरबे। हाँ, आगे वो। हाँ। आगे। कइसे रे? गुड्डू आगे वो। त फटाका फोर ना रे। फटाका सिता गे। काय आहे रे? टुरा लइका वो। टुरा आहे रे? हो। अउ कतके बेर उतारे? ए दावत हन। आवत हो? हो। बने फटाका फोरो, बहुत कर रे। हाँ, दुकान बंद हे गो, बिहना कन फोरहूँ। बिहने कन फोरहू? हाँ। ले जल्दी कन आवत। हाँ, हाँ। अउ तोला नजरे जरे। तोला नजरे झन लागे मोर गोपी लाला, तोला नजरे झन लागे ना। तोला नजरे झन लागे मोर गोपी लाला, तोला नजरे झन लागे ना। ए हो मोर गोपी लाला, तोला नजरे झन लागे ना। ए हो मोर गोपी लाला। तोला नजरे झने लागे मोर गोपी लाला, तोला नजरे झने लागे। ओ तोला नजरे झने लागे मोर गोपी लाला, तोला नजरे झने लागे ना। ए हो मोर गोपी लाला, तोला नजरे झने लागे ना। ए हो मोर गोपी लाला, तोला नजरे झने लागे ना। ए बड़े दाई वो। ए बड़े दाई। बड़े दाई। अरे भौजी मन आगे, लइका मन हवो। लइका आगे? हाँ। सही रे। हाँ। मैं का करूँ दाई? आज, ओहो। कतका सुघर दिखत हावे वो। ओहो। अरे नाती चुमे छोड़ दे, मोर डाल लमाथे। मैं समधी कर फोन लगात हवं। लगा, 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 लगा। हेलो। हेलो, जोहार हे समधी महाराज। जोहार हे जी, जोहार हे जी। हाँ, बधाई हो जी। बाजत हे जी। अरे गुड्डू आहे, गुड्डू। अरे वाह, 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 समधी महाराज। Hello, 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 hello. Hello, hello. तोर कइसे पतली होगे जी? हेलो। अरे, आप मन समधिन बोलत हो का? मैं तोर समधिन बोलत हूँ। अरे, तभे तो कहिथों समधी के आवाज कइसे एकदम माई लोगन असन पतली होगे कहिके। हाय डुडू समधिन। हाय। हाय डुडू। हाय डुडू। हाय डुडू। हाय डुडू। अउ समधी? काय? वो सब बने बने हवा? एकदम बढ़िया। हमरो का सब बढ़िया बढ़िया समधी। टूरा, हाँ। टूरा आहे। अरे वाह, गाड़ा गाड़ा बधाई समधिन, आप ला गाड़ा गाड़ा बधाई। समधी? जी। तुमन ला टरक टरक बधाई। वाह, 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 जोरदार, जोरदार। कोई बात नहीं, कोई बात नहीं। कतका झन छट्ठी खाय ल आही अइसे के तुमन ला फोन लग। देखव समधिन, अब 12-13 साल के बाद म। हाँ, हाँ। आज हमर दुनों घर के आंगन म फूल खिले हे। हाँ। तो कम से कम हमन तीन चार गाड़ी म आबो। अउ समधी। जी। आय बर तो आहू। हाँ। फेर धर के लालू। काजे दिला। उई। काला, काला। पिए वाली। मने दारू। हाँ, हाँ। तहूँ पीथस समधी? खुशी। हैं? खुशी में, खुशी में। पी देथस? मतलब शौक। कभू कभू समधी। तहाँ ले नहीं पियस ना? रात भर नहीं पिए हन। तुमन पी डरे हो का समधी? हाँ, हमन नहीं, फेर अब पीबो भाई, अब हमर नाती आहे त नहीं पीबो न। नहीं, मोला कइसे जी? पीबो तो नहीं पता। नाती आहे त पीबो चेगा। त समधी? हाँ, बोल, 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 बोल। धर के लालू। हाँ, हाँ, कोई बात नहीं, कइसने में के लाहूँ बता दे, तोर चॉइस का हे तेला। ए, तोर समधी हे ना? समधी के मार गोली भाई, तोर ला बताना। समधी कइसने पीथे? तोर समधी ह लाल के चेपटी के मारथे। अच्छा, वो समधी के मार गोली, तोर चॉइस ला बता, कइसने पीथस तेन ला, वइसने धर के लाहूँ। भाई के समधी, मोर चॉइस ला काला कहिबे। हाँ। उही सफेद वाले गोलवा। इधर, इधर, ले लाहूँ, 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 लाहूँ। तार अब ले आहू तहाँ ले पी खा के गद बताबो। तोर दुनों। हाओ। मत बताबे, एकर मोबाइल ब्लास्ट होगे। हेलो। हेलो। समधी महाराज। जी। जल्दी कन आहू जी। हाव जी, हाव जी, हाव जी। हेलो, जल्दी आहू। हाव जी, हाव जी। अउ तुम सुन ले बहिनी हो, हमर छट्ठी खाय ल आबे नहीं हो। अबे तो नहीं आबे, हाँ, हाँ, कहा था। देख, सब चीज ला भले मत लाहू, मत लाहू, मुनगा अउ बरी ला बिल्कुल मत भुलाहू, काबर माई लोगिन के कनिहा ताकत बताथे। अउ तुमन आओ ना भैया, ओए, ते आबे ना, तुमन ला ना हमर डहन मउहा के दारू मिलथे। हाँ, 150 बाटा। मंगा डरे दारू, वो लेड़गुल भेजे हंव मैं दारू बर। काय हो? लेड़गुल भेजे हंव, भट्टी। हाँ। दू तीन पेटी लाबे रे कहिके, समधी मन आवत हे। ए, रमेश, जल्दी आ। जल्दी आ, जल्दी आ। पूरा सगा पहुना मन ह चल दिस गाड़ी में। अउ हमन दो, हाँ, हमन पिछवाए हन। चल जल्दी कर। काय बेटा, काय? ए भगवा पलक हो, जाम चिड़िया वो, हवा में कलगी डोले। ना बेटा, ओहो। ये आई घर। हाँ बेटा। रमेश, यही आई घर। वाह! काय बेटा, काय रे? अब तोर साथ सुतबो ना बेटा। तोर साथ ओ हरे, ओ हरे। तोर साथ सुतबो ना बेटा। भाव! आयो। समधी महाराज अनो पर आ खड़े गली पर, चल परछी डहर। आई, समधी आगे? समधी आगे, चल पानी देबे। सही में? हव। ओहो। ओ, डिग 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 करत हे ईमान। डिग डिगे डिग डिग करत हे। आई समधी। कतका बेर होगे तुम्हर दुवारी म खड़ा होय? कतका बेर? ए दे समधी। आई दिया। पानी। पानी। पानी दे, छोड़ दे। जोहार ले, जोहार ले, जोहार। जोहार ले नहीं किसे। हका हक, हका हक, हका हक, ये कोई जोहार नहीं, हका हक, हका हक। ए मेरा ना। समधी सुघर मन के पानी देख छान ना, हका हक, जोहार लेथे। समधी कोनो छूथे वइसने। ओ, अरे पोतना। काय हो? ई समधी महाराज हमर घर में गे रिसे। ए समधी महाराज ते चोर बनाएस। अउ ओखर बेटी ला रखती अउ बांझ बनाएस। आज का धर के इसरे बने आँखी में नटा के देख बने फोर के। बेटा लइका धर के आ हीरा बरोबर। वहाँ रे पोतना पूरा घर अउ बांध पूरा पोत के रख देते हैं। एकर नाम हवे गंगा, लेकिन तुमन समझत हो ये बहिती गंगा होही कि ये बहिती गंगा नो हे, ये गटर नाली गंगा हे, गटर नाली के। कहाँ रे गंगा? इही सियान मन कहे गे हवे, रघुकुल रीति सदा चली आई, रघुकुल रीति सदा चली आई, जान जाई पर मत जाई। दबा बल्लू। दबा। आज ऐसे गलती करे गंगा, तो एक गांव बस्ती में, एक घर द्वार में से क्षमा के काबिल नहीं है। तैं ह ये चार गंगा बइठे, एक गंगा के बीच में जा क्षमा मांगबे, तब एक घर पर आ, अउ क्षमा नहीं मांगबे, बीच गली में तोला खन के गड़ियाहूं रे गंगा। देखो दाई दी हो, हम असा पगे गावत हँव ए बहिनी बिघन हरन गणराज तोर पगे गावत हँव। हो ललना बिघन हरन गणराज तोर पगे गावत हँव। प्रथम चरण गणराज तोरे पद गावत हूँ, ललना बिघन हरन गणराज तोरे पद गावत हूँ, ललना बिघन हरन गणराज तोरे पद गावत हूँ। प्रथम चरण गणराज सोहर पग गावत हँव, बहिनी बिघन हरन गणराज सोहर पग गावत हँव। बहिनी बिघन हरन गणराज सोहर पग गावत हँव। इति दियो बिघन हरनी गणराजी सोहरी पदी गावत हँव, सोहरी पदी गावत हँव। हो ललना बिघन हरन गणराज सोहर पग गावत हँव हो, सोहर पग गावत हँव हो। जय हो। ना, बिघन हरन गणराज, सोहर पग गावत हवं हो, सोहर पग गावत हवं हो। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, बहिनी काखर भरत भुवाल, सोहर पग गावत हवं हो। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, ललना काखर भरत भुवाल, सोहर पग गावत हवं हो। ललना काखर भरत भुवाल, सोहर पग गावत हवं हो। ओ ललना बिघन हरन गणराज, सोहर पग गावत हवं हो। ओ ललना बिघन हरन गणराज, सोहर पग गावत हवं हो, सोहर पग गावत हवं हो। सोहर पग गावत हवं हो, सोहर पग हो। सोहर पग गावत हवं हो, सोहर पग गावत हवं हो।